वॉइस ऑफ डोगरा दे इस डोगरी पॉडकास्ट च में डोगरी दी धी नेहा शर्मा तुं'दा सारें दा मता मता मल्हार करनी आं। तुं'दे सभनें दिक्खने आह्लें दा मता स्वागत ऐ। ते जि'यां कि तुसें गी पता ऐ कि बसोए दा त्यहार आवा करदा ऐ ते बसोए दी तुसें सारें गी मतियां मतियां मबारखां होन। चैत्र मुकदी चढ़दी बसाख, आया बसोए दा त्यहार, लेआया खुशियां बेशुमार। बसोए दे त्यहार गी अस बड़ी हारी चीजें कन्नै जोड़ने आं, जि'यां कि अस जानने आं सारे उत्तर भारत देश दे बक्ख-बक्ख प्रांतें च बसोए दा त्यहार मनाया जंदा ऐ ते इसी बसाखी दे नांऽ बी जाना जंदा ऐ। ते अलग-अलग प्रांतें ते जि'यां अलग-अलग नाएं कन्नै इसी जानेआ जंदा ऐ, उ'आं गै अलग-अलग रीति रिवाज, अलग-अलग लोक कथाएं इस त्यहारै कन्नै जुड़ी दियां न। जि'यां कि अस सारे जानने आं, फसलें दा त्यहार ऐ, कन्नै गै कन्नै असेंगी पता ऐ कि बड़े हारे मेले बी आयोजित कीते जंदे न ते साढ़े डुग्गर प्रदेश च छिंज दा खास आयोजन कीता जंदा ऐ बसोए दे त्यहार पर। अलग-अलग राज्यें थमां लोक आंदे न इत्थै छिंज च भाग लैने आस्तै ते बड़े हारे उ'ऐ नेह् अलग-अलग थाह्रें पर मेले बी होंदे न। कुसै-कुसै थाह्रें पर एह् बी रवाज ऐ कि बसोए दे त्यहार पर धियें ध्यानियें गी घर सद्देआ जंदा ऐ। एह्दे कन्नै गै तुसें गी शायद पता नेईं होग कि इक डोगरी प्हाड़ी शास्त्री कैलेंडर होआ करदा हा, अज्ज सो केईं सौ साल पैह्ले दी गल्ल ऐ। उस जो कैलेंडर हा, डोगरी प्हाड़ी शास्त्री कैलेंडर, ओह्दी शुरुआत बी बसोए दे त्यहार पर शुरू होंदी ही, बसोए दे ध्याड़े पर गै शुरू होंदी ही। पर जि'यां कि तुसें गी पता ऐ कि अज्ज बड़ी हारी चीजां विलुप्त होई गेदियां ऐ, असें अपनी चीजें दी साझ सांभ नेईं रक्खी ऐ, ओह्दा नतीजा ऐ कि अज्ज होई सकदा ऐ दिक्खने सुनने आह्ले केईं लोकें गी एह् डोगरी प्हाड़ी शास्त्र कैलेंडर दे बारे च पैह्ली बार गै सुनने गी थ्होएआ होऐ। एह् जेह्ड़ा अस अज्ज अपने द्वारें पर दिक्खने आं विक्रमी संवत आह्ला कैलेंडर, ओह् बड़े चिरें बाद आया हा। सब तो पैह्ले जेह्ड़ा कैलेंडर फॉलो कीता जंदा हा, जो साढ़े डुग्गर प्रदेश दे पूर्वज करदे हे, ओह् डोगरी प्हाड़ी शास्त्री कैलेंडर गै ऐ। पर अज्ज ओह् दिक्खने गी नेईं लभदा ऐ। एह्दा सारा श्रेय असेंगी जंदा ऐ कि असें अपनी विरासतें गी, अपनी चीजें गी असें साझ सांभ नेईं कीती ऐ। ते अज्ज दी जो साढ़ी खास मलाटी ऐ, जो अज्ज दे साढ़े कार्यक्रम दे खास मेहमान न, ओह् सिर्फ तुसें ना गै बसोए दे त्यहार डुग्गर प्रदेश च केह् म्हत्तव रखदा ऐ, एह्दे पर तुसें गी लोऽ पाङन, कन्नै गै कन्नै साढ़ी जो विरासतां न, साढ़े जो हेरिटेज न, ओह्दे पर बी अस अज्ज चर्चा करगे। ते में बड़ा स्वागत करनी आं अज्ज दे साढ़े खास मेहमान दा, जो कि हैन कृपाल सिंह जी, जो कि कला प्रेमी गै निं हैन, कला प्रेमी होने दे कन्नै कन्नै एह् संरक्षक बी हैन। बड़ी हारी चीजें दी, कला दा एह् संरक्षण करा दे न, पुरातत्व संग्रहालय ते कला संग्रहालय पर इ'नें अपनी बड़ी सेवा दित्ती ऐ। ते आखदे न, अगर कोई चीज कन्नै तुसें गी गूढ़ा नाता हो, तो तुं'दे कोला छड़ोंदी नेईं ऐ। इ'नें जो नौकरी कीती कला संग्रहालय दे, ओह्दे बाद बी इ'नें अपनी इस सेवा गी जारी रक्खेआ। सेवानिवृत्त होने दे बाद बी अज्ज बी इं'दी एह् सेवा अपने डुग्गर प्रदेश लेई जारी ऐ। इ'नें जम्मू प्रदेश दे बाह्र बी बड़े हारे राज्यें च कला संग्रहालय दे संबंध च बड़े सारे शोध कीते न ते इ'नें अपना इक संगठन बी बनाया ऐ हेरिटेज, स्पेशली जो साढ़ी डुग्गर प्रदेश दी हेरिटेज चीजां न, हिस्टोरिकल चीजां न, इनबिल्ट हेरिटेज न, इं'दे सारे पर कम्म करा दा ऐ। ते कृपाल जी, तुं'दा मता मता स्वागत ऐ वॉइस ऑफ डोगरा दे इस कार्यक्रम च। जी, मता मता धन्नवाद जी। तुसें वॉइस ऑफ डोगरा ने ते तुसें मिगी इस काबल समझेआ कि अस बसोए दे उप्पर ते साढ़े जम्मू दी जेह्ड़ी विरासत ऐ, ओह्दे उप्पर कुछ अस गल्ल करी सकचै। तुं'दा मता मता धन्नवाद जी। जि'यां कि अस गल्ल करा ने आं कृपाल जी बसोए दे खास ध्यारे दी, ते साढ़े जो दिक्खने आह्ले दर्शक न, उ'नेंगी तुस कृपा करियै दस्सो कि जो एह् साढ़ा बसोए दा ध्यार ऐ, एह्दा केह् खास म्हत्तव ऐ? खासकर डुग्गर प्रदेश च बसोए दे ध्यार कन्नै कोई गल्ल जुड़ी दी ऐ, कोई लोक कथा जुड़ी दी ऐ, जां इत्थै जो रीति रिवाज न, ओह् कि'यां मनाए जंदे न? जी। दिक्खो, बसाखी, पूरा साढ़ा जेह्ड़ा उत्तर भारत ऐ, जां उसी अस बसोआ आखने आं अपने डुग्गर प्रदेश च, एह् पूरे उत्तर भारत च मनाया जंदा बड़े जोशो खरोश कन्नै। जम्मू कोला ख'लकै पासै जेह्ड़े मदानी इलाके न, उत्थै थोह्ड़ी गर्मी तौले आई जंदी ऐ, इस करी उत्थै फसलें दी बाड्ढी बी लेई पौंदी होन। ते जम्मू चूंकि मता सारा इलाका प्हाड़ी ऐ, इस करी बाड्ढी थोह्ड़ी चिरें होंदी ऐ। बट जम्मू च बी जेह्ड़े मदानी इलाके न साढ़े, अपना तुस कठुए कोला लेइयै अखनूर धोड़ी मदानी इलाके न जेह्ड़े, इत्थै बी थोह्ड़ी थोह्ड़ी बाड्ढी लेई पौंदी ऐ हून। ते मुक्ख रूप च इसी एह् समझेआ जंदा ऐ कि फसलां नमियां आई जंदियां न, लोक फसलें दी राक्खी कोला बेह्ले होई जंदे न। ते इक मेले दा आयोजन होंदा ऐ, क्योंकि पराने समें बिच कोई इ'यै जेह् साधन निं ऐ हे कि तुसें कुसै कन्नै मिलना जां थुआढ़ा कोई, जिसी अस एंटरटेनमेंट आखने आं, जां तुस कुछ अपने जीवन बिच कुछ कम्म काज कोला बक्खरा कुछ करना चांह्दे ओ अपने एंटरटेनमेंट लेई, ओह्दे लेई कोई साधन निं ऐ हे। तो बड़े सारे मेलें दा आयोजन कीता जंदा हा, लेकिन बसाखी जेह्ड़ा ऐ, एह् बड़े पैमाने पर कीता जंदा सारे। और डुग्गर प्रदेश बिच बी एह्दा पूरा बड़े पैमाने पर आयोजन कीता जंदा ऐ। और सब तों पैह्ली जेह्ड़ी एह्दी गल्ल एह् होंदी ऐ कि बसाखी गी मेला जरूर होंदा। बड़ी सारी जगहें पर मेला जरूर होंदा, जेह्ड़ा कोई अदरवाइज इ'यां धार्मिक म्हत्तव नेईं ऐ, एह्दा इक सांस्कृतिक म्हत्तव ऐ कि मेला जरूर होंदा बसाखी गी। और एह्दे अग्गे पिच्छे गै एह् साढ़ा कोई नमां बिक्रमी साल बी शुरू होंदा ऐ। एह्दे कोला लगभग इक म्हीना पैह्लै साढ़े बसंत ऋतु शुरू होई जंदी ऐ, बसंत पंचमी होंदी ऐ। तो एह् सारियां चीजां कट्ठियां होइयै त्यारी करा दियां होंदियां न कि बसाखी आनी ऐ, बसंत अपने रंग बिखारा दी होंदी ऐ कि बसाखी आनी ऐ। थोह्ड़े दिन पैह्ले नमां साल चढ़दा ऐ कि बसाखी आनी ऐ। और सारा, क्या तुस मनुक्ख लाई लैओ, क्या तुस कुदरत लाई लैओ, सारे जने रली मिलियै त्यारियां करा दे होने न कि बसाखी औनी ऐ ते असें जाना ऐ, बसाखी दा असें इक मेला आयोजन करना ऐ, लोक कट्ठे होने न। तो इक अलग डुग्गर प्रदेश च इक बसाखी होऐ जां बाकी मेले होन, की के अस थोह्ड़ा ग्राएं च जंदे रौह्ने आं, मेलें दा इंतजार बड़ा होंदा ऐ, क्योंकि ग्राईं परिवेश बिच खास करियै मेला गै उं'दे लेई इक साधन होंदा ऐ, थोह्ड़ा आमोद प्रमोद दा, मनोरंजन दा इक साधन होंदा ऐ। कुछ ग्रां बिच जेह्ड़े दूर दरेजे दे ग्रां न, जित्थै बड़ियां सारियां चीजां अवेलेबल नेईं हैन, तो अजकल मेलें बिच जां उस टाइम बी बड़ी सारियां चीजां बी जेह्ड़ियां खासकर करसानी लेई इस्तेमाल होंदियां हियां, ओह् बी मेले बिच बिकने लेई औंदियां होंदियां हियां। तो मेला इक तुं'दा इक मनोरंजन दा साधन ते है ही ऐ हा, बट छोटी मोटी, खासकर जनानियें लेई इक होंदा हा, की के दूर प्हाड़ें बिच्चा जां दूर दरेजे ग्राएं बिच्चा शैह्र बिच जाना मुश्कल होंदा हा। ते उ'नेंगी मेले, चाहे बसाखी होऐ जां दूए मेले होन, तां उ'नेंगी इक आस होंदी ही कि असें ओह् चीज जेह्ड़ी मेला लग्गना ते मेले खरीदनी ऐ जाइयै। ते बसाखी बिच इक ते मेला लगदा हा, दूआ बसाखी च छिंज बड़ी मशहूर होंदी ही। एह् आम दर्शकें लेई छिंज दा मतलब ऐ कि कुश्ती होंदी ही, जेह्ड़ी कि अजकल बी होंदी ऐ, बसाखी पर जरूर होंदी ही। मेला हो, उत्थै मेले बिच ज्यादातर छोटे बच्चे, जनानियां, कुड़ियां साढ़ियां जेह्ड़ियां मेले च बड़ियां मस्त रौंह्दियां हियां। ते जेह्ड़े साढ़े नौजवान युवा हे, उ'नेंगी एह् ध्यान रौंह्दा हा कि छिंज कुसलै शुरू होनी ऐ। ते उं'दा ज्यादातर फटाफट मेला दिक्खियै, "चलो भाई, छिंज जाचै ते अग्गें बौह्ने दी जगह थ्होई जा असें।" जी, जी। ते एह् चीजां उस बेल्लै होंदियां हियां बसाखी गी। एह्दे कन्नै गै केह् होंदा हा कि साढ़े जम्मू शैह्र दी अगर अस गल्ल करचै, ते नैह्र उप्पर मेला लगदा हा, हून बी लगदा ऐ। ते एह् मेला इन्ना मशहूर हा, में अज्ज बी केईं पराने गीत सुनना, ओह् कुछ गीत हिमाचल बिच बी हैन, कुछ जम्मू बिच बी हैन, कि दूरा दूरा लोक जम्मू आंदे हे और उ'नें गीतें गी सुनियै एह् लगदा कि जम्मू हिमाचल दा जेह्ड़ा थुआढ़ा पश्चिमी इलाका ऐ ते पंजाब दे लगदे इलाके जेह्ड़े हे, जम्मू उस बेल्लै कोई बड़ा बड्डा शैह्र हा। की के हर कोई जिसलै खरीददारी दी गल्ल करदा हा जां कुसै प्रेम क्हानियें बिच प्रेमिका अपने प्रेमी गी आखदी ही कि खरीददारी करनी ऐ, मिगी बंगां लेई दे जां मिगी चुन्नी लेई दे, ते ओह् आखदा हा, "भाई, चलगे जम्मू शैह्र ते लेई देगे।" ते जम्मू शैह्र जेह्ड़ा उस टाइम बड़ा मशहूर शैह्र रेह्दा हा। साढ़े नैह्र उप्पर मेला लगदा हा, हून बी लगदा ऐ मेला। और जम्मू दा तुस लाई लैओ कि जम्मू दा पूरा इलाका लाई लैओ, ते एह् साढ़ा सियालकोट दा इलाका, जेह्ड़ा 47 कोला पैह्लै साढ़े कन्नै गै हा। सियालकोट तक दे लोक जम्मू औंदे होंदे हे। और नैह्र दा मेला जेह्ड़ा घट्ट तो घट्ट, जेह्ड़ा कि असें बी सुने दा बजुर्गें कोला, ओह् कोई अद्धा किलोमीटर तक मेला होंदा हा। और एह् लोक जेह्ड़े दूरा खास करियै आंदे हे, बसाखी मेला नैह्र उप्पर जम्मू दिक्खना ते फ्ही बाह्वे जाना, एह् जरूर होंदा हा। की के जेह्ड़े दूरा दूरा लोक औंदे हे, फ्ही बाह्वे आह्ली माता बी बड़ी मशहूर ही। ते इस करियै ओह् एह् कोशिश होंदी ही कि सवेरै ओह् सवेल्ला आई जंदे हे ते पैह्लें उ'नें बाह्वे चली जाना, फ्ही उ'नें बसाखी मेला दिक्खी लैना। और उं'दे च बड़े सारे ऐसे लोक होंदे हे जेह्ड़े जंदे होई परती बाह्वे माता इक किस्म दा शुकराना करियै जंदे हे कि साढ़ा पिछला साल जेह्ड़ा ठीक बीती गेआ, एह् बी साल, चूंकि नमां साल बी चढ़े दा होंदा हा, ते एह् साल बी साढ़ा ठीक बीती गेआ। ते एह् बड़ी रौनकें आह्लियां गल्लां होंदियां हियां। एह्दे अलावा केह् होंदा हा जेह्ड़ा कि अज्जकल बी होंदा ऐ और जारी ऐ साढ़ी संस्कृति रिवाज जेह्ड़ा ऐ कि बजारें बिच जेह्ड़े गर्मियें च औने आह्ले कुछ फल जेह्ड़े नमें न, ओह् आई गेदे होंदे। जि'यां कि हून गर्मी साढ़े अम्ब आई जाना ऐ, ते हून एह् देसी अम्ब ते निं होंदा ऐ, लेकिन जेह्ड़े साढ़े मदानी इलाकें चा, हिंदुस्तान दे मदानी इलाकें चा अम्ब जेह्ड़ा ऐ, ओह् बजार च आई जंदा ऐ। तो बसाखी आह्ले दिन केह् होंदा ऐ, जेह्ड़ा बी फल आई गेदा होऐ, जां अगर थुआढ़े घर कोई अनाज आई गेदा नमां, ते ओह् फल जां अनाज ओह्दा इक सीधा बनाइयै, थाली बिच इ'यां अनाज थोह्ड़े-थोह्ड़े पाइयै, ते नमां फल जेह्ड़ा बजार आए दा, उसी थाली बिच सजाइयै, जां अपने देवते जेह्ड़े होन थुआढ़े ग्रां पद्धर बिच उत्थै, जां जेह्ड़ा थुआढ़ा म्हल्ले च, शैह्रें बिच थुआढ़े मंदर ऐ जेह्ड़ा, उत्थै ओह् जरूर चढ़ांदे हे। बाकी इक होर खास गल्ल केह् होंदी ही कि हून एह् मुक्की मकाई गेदी ऐ, लेकिन फिर बी एह्दा जिक्र करने आं कि साढ़े डुग्गर प्रदेश च केह् होंदा हा, लोक इंतजार करदे हे, जेह्ड़ा कोई नमां ञ्याणा जम्मे दा होंदा हा, ते जदूं बसाखी आंदी ही, ते ओह् बसाखी नैह्रा मेलै जंदे हे, ते जेह्ड़ा नैह्र दा पानी होंदा हा, ओह् गलाब दे फुल्ला बिच पाइयै उसी ञ्याणे गी पलांदे होंदे हे। अच्छा। ते हां जी, ओह् इंतजार करदे हे बसाखी दा, ते भाई नैह्रा दा पानी जेह्ड़ा ऐ, इत्थै लेआइयै ओह् गलाब दे फुल्ला बिच पाना, भामें दो चार तोपे गै होन, जि'यां इक किस्म दा होंदा ना, भाई शगन कीता अज्ज असें। ओह् बसाखी दे मेले गी ओह् चीज साढ़े इत्थै होंदी ही, केह् ना, जेह्ड़े नमें ञ्याणे जम्मे दे होंदे हे। अच्छा। कि इं'दा ते बड़ा टाइम होई गेदा होंदा, की के साल भर ते वेट निं करना होंदा, बच्चें पानी पलैना ही होंदा। बट ओह् बच्चे बी, उ'नें बी जरूर पानी पलैंदे हे, लेकिन जेह्ड़े नमें ञ्याणे जम्मे दे होंदे, उं'दा इंतजार होंदा कि बसाखी आवा दी ऐ, पैह्ला पानी जेह्ड़ा बसाखी आह्ले दिन गै इ'नेंगी पलाना गलाब दे फुल्लै कन्नै। बाकी घरें बिच आम ध्यारें आह्ला लेखा फ्ही उ'ऐ पकवान बनदा साढ़े, जि'यां होर बाकी च होंदा, पकवान बनदा ऐ, खमीरे, बब्बरू, साढ़ा राजमा, चौल, अम्बल, जेह्ड़ी बी साढ़ी देसी साढ़ा व्यंजन ऐ। कड़ाह् चेचा बनदा ते मिट्ठा भत्त बनदा। जी, जी, सारियां जेह्ड़ियां बी चीजां हैन, ओह् बनदियां हियां उस टाइम। ते हून समें दा फिर दिक्खो फेर ऐ, लोक संस्कृति कोला दूर जा दे न। और लेकिन एह् ऐ कि कुछ संस्थां ऐसियां कम्म करा दे न। वॉइस ऑफ डोगरा दा में नांऽ लैंग, जि'नें इक बड़ा क्रांतिकारी कदम चुक्के दा ऐ और बड़े तरीके कन्नै, कोई इक तरीके कन्नै, बड़े तरीके कन्नै लोकें गी इन्वाल्व करियै उ'नें इक बड़ा अच्छा इक प्लेटफार्म ऐ। और एह् अच्छी गल्ल एह् ऐ कि एह् प्लेटफार्म सिर्फ जम्मू दे सोशल मीडिया च नेईं चलदा ऐ, बल्कि एह् हून इक इंटरनेशनल प्लेटफार्म ऐ, जेह्ड़ा कि पूरी दुनिया च चलदा ऐ और लोकें गी पता चला दा कि जम्मू केह् ऐ और डोगरा केह् चीज ऐ। तो इसलेई उं'दा मता मता शुक्रिया। तो एह् गल्ल ऐ जी बसाखी दी। जी, बड़ा धन्नबाद तुं'दा, तुसें बसोए दा बड़ा असेंगी म्हत्तव दस्सेआ ऐ ते जि'यां तुसें ञ्याणे आह्ली गल्ल दस्सी ऐ, एह् इक साढ़े आस्तै बी नमीं गल्ल ही। फ्ही बी में दरख्वास्त करगी, अगर कुछ लोक इस परंपरा गी परतियै शुरू करी सकदे न, जिं'दे ञ्याणे बसोए दे अग्गें पिच्छें कुतै जम्मे दे न, ते ओह् ते पानी दे बलगी गै सकदे न। इस्सै ब्हाने साढ़ी इक परंपरा बी रिवाइव होई जंदी ऐ। ते बड़ी सच्ची निश्ठा ने कृपाल जी तुस लग्गे दे ओ हेरिटेज पर, तुं'दा बड़ा योगदान ऐ, बड़ा तुस कम्म करा दे ओ, जि'यां कि अस दिखदे गै रौह्ने आं। ते तुस जो साढ़ी जम्मू दी डोगरी दी विरासत ऐ, ओह् बड़ी गै समृद्ध लद्दी पद्दी दी आखेआ जंदा ऐ। ते एह्दे पिच्छे केह् मतलब खास ऐ, साढ़े दर्शकें गी दस्सो कि जि'यां ते असेंगी मेन मेन चीजां पता गै हैन, पर फिर बी बहुत सारा जेह्ड़ी डोगरी विरासत ऐ जेह्दे बारे च कि कुसै गी नेईं पता ऐ, पर फिर बी अस जानने आं कि बहुत समृद्ध ते लद्दी पद्दी ऐ। एह्दे बारे च तुं'दा केह् आखना ऐ? जी, दिक्खो, अस विरासत दी गल्ल करने आं। में कुछ स्कूल, कालेज, यूनिवर्सिटी च बी जंदा रौह्ना, जित्थै अस बच्चें गी लैक्चर बगैरा दिन्ने आं। बड़ी इक निक्की जेही गल्ल एह् ऐ पैह्ले कि लोकें गी एह् नेईं पता कि अस जेह्ड़ा विरासत, हेरिटेज बोलदे रौह्ने आं, एह्दा मतलब केह् ऐ। उ'नेंगी लगदा पिच्छे जो बी ऐ, ओह् सब हेरिटेज ऐ, ओह् सब विरासत ऐ, लेकिन उसी डिफाइन नेईं करी पांदे ना, ओह्दा मतलब केह् ऐ। दिक्खो, विरासत च इक सिंपल मकसद एह् ऐ कि जो बी साढ़े पुरखे साढ़े लेई छोड़ी गेदे न। लेकिन विरासत गी फिर अग्गें जिसलै अस विरासत दी स्टडी करने आं, ते विरासत गी अस दो हिस्से च बंडी लैन्ने आं। जि'यां अंग्रेजी च उसी इक गी आखदे न टैंजिबल, इक गी आखदे इनटैंजिबल। टैंजिबल ओह् ऐ जिसी अस दिक्खी सकने आं, छूही सकने आं, चुक्की सकने आं, अपने कोल रक्खी सकने आं। फॉर एग्जांपल, जि'यां साढ़े कोल इक पराना किला ऐ, ओह् साढ़ी हेरिटेज ऐ, टैंजिबल। इक पेंटिंग ऐ, ओह् टैंजिबल हेरिटेज ऐ। कोई बी परानी समग्री ऐ जिसी अस छूही सकने आं। दूई साइड ऐ इनटैंजिबल। इनटैंजिबल ओह् चीजां न जेह्ड़ियां साढ़े अंदर ते हैन, बट जिसले धोड़ी अस ओह् बाहर निं कढचै, उसी परफार्म निं करचै, अस कुसै गी दस्सी निं सकदे। जि'यां साढ़े डांसिस न, जां साढ़ा पेंटिंग दा आर्ट ऐ, जां साढ़ा क्राफ्ट ऐ। हून ओह् जि'यां में इक पेंटिंग गी जानना ते ऐ, लेकिन तुस मिगी दिक्खियै पेंटिंग गी निं दिक्खी सकदे जद तक में उसी बनांग निं। जां जि'यां साढ़ा इक कुड्ड डांस ऐ, साढ़ा गीतड़ू ऐ, एह् जिन्नी चिर अस गाचै नेईं, जां डांस परफार्म नेईं करचै, तो एह् अस कुसै गी दस्सी निं सकदे। तो इ'नेंगी अस आखने आं इनटेंजिबल। एह्दे च साढ़ियां लोक कत्थां बी जुड़ी दियां न, साढ़ियां परानियां क्हानियां बी जुड़ी दियां न। एह् सारियां चीजां इनटेंजिबल बिच आंदियां न। जी। तो में जिस विभाग कन्नै जुड़े दा, उत्थै सारा कम्म जेह्ड़ा टेंजिबल होंदा हा, लेकिन टेंजिबल कम्म जेह्ड़ा ऐ, ओह् हमेशा इनटेंजिबल कन्नै जुड़े दा, ओह्दे बगैर ओह् क्हानी नेईं बनदी ऐ। तो में इ'यां मसूस कीता, अगर में इसी बड़े ब्रीफ जे शब्दें बिच दस्सां कि जेह्ड़ी साढ़ी विरासत ऐ, ओह् इक नदी ऐ। ओह् नदी बिच पानी जेह्ड़ा, ओह् साढ़ी संस्कृति ऐ, साढ़े संस्कार न। बिल्कुल। अगर एह् नदी सुक्की जंदी ऐ, ते साढ़ा जेह्ड़ा विरासत ऐ ना, ओह् विरासत दे मोती नेईं लब्भने असेंगी। जि'यां अस कुसै बेल्लै समुंदर दे कंढे जन्ने आं अस, है ना, आखदे मोती मिलदा समुंदर चा। केईं बारी समुंदर दे कंढे बी शंख मिलदे न, सीपियां मिलदियां न असेंगी, की के समुंदर च पानी ऐ ते ओह् रुढ़ी रुढ़ियै कुतै कुतै आंदे रौंह्दे न। इ'यां गै साढ़े समाज बिच जिन्नी देर धोड़ी साढ़े संस्कार ते साढ़ी संस्कृति जिंदा रौह्ग, ते साढ़े समाज बिच विरासत दे रूप च असेंगी कुछ ना कुछ मिलदा रौह्ग और ओह्दी इक निरंतरता जेह्ड़ी ऐ, ओह् बनी दी रौह्ग। लेकिन जि'यां में तुसेंगी दस्सा दा हा कि में रिमोट एरिया च बड़ा जन्ना, की के साढ़ी विरासत उत्थै बची दी ऐ हून, और में उसी थोह्ड़ा जेहा कनैक्ट करी पान्ना, पास्ट प्रेजेंट गी थोह्ड़ा कनैक्ट करी पान्ना। में दिक्खा ना कि साढ़े रिमोट एरिया बिच बी ना हून ऐसा बड़ा असर होआ दा साढ़ी विरासत उप्पर, ओह् लोक उसी ना बड़ा इसी एक्सेप्ट करा दे उसी चीज गी, क्योंकि उं'दा लगाव ऐ थोह्ड़ा शैह्रें अ'ल्ल। ओह् दिखदे न कि शैह्र दे लोक जेह्ड़े न, उ'नें एडवांस्ड की आखदे न, की के ओह् साढ़े आंगर कपड़ा नेईं लांदे, साढ़ी डोगरी बोल्ली नेईं बोलदे, उं'दे बच्चे अंग्रेजी स्कूलें पढ़दे, उं'दे घर डिश टीवी लग्गे दा ऐ जां कोई फाइबर दी लाइन चला दी ऐ, तो ओह् अपने आप गी उस तरह कन्नै दिखदे न। असें ओह्दे लेई अस शैह्र दे लोक बी जिम्मेवार आं कि असें अपनी संस्कृति गी इ'यां छोड़ेआ, और जेह्ड़े साढ़े लोक थोह्ड़े सानूं फालो करदे न, असें उं'दे लेई इक लाइन एह् बनाई ऐ कि तुसें एह् परानी संस्कृति, डोगरी बोल्ली, एह् घटन्ना, पजामा, सिरा पर दपट्टू लैना, एह् छोड़गेओ ते तुसें माडर्न होना। की के असें ऐसा रूप ग्राएं बिच उ'नेंगी दस्सेआ जाइयै, साढ़ी ब्याहें शादियें बिच होई गेआ, जां मेले, इवन मेले बिच, अस मेले दी गल्ल कीती, इवन मेले बिच असें एह् चीजां दस्सियां कि दिक्खो जी, अस जेह्ड़े शैह्र दा आए दे आं, अस दिक्खो, अस सुपीरियर आं तुं'दे कोला। जबकि जेल्लै कला संस्कृति दी गल्ल होंदी ऐ, ओह् अस जेल्लै बी, ओह् पैंट कमीजां लाने आह्ले लोक बी कला संस्कृति जेल्लै गल्ल करदे न, उसी तुप्पने लेई ग्राएं च गै जंदे न। बिल्कुल। और जम्मू च बी दिक्खो, जेल्लै बी कोई कला संस्कृति, ठीक जिसी आखदे न, शुद्ध कला संस्कृति दा कोई मेला होंदा ऐ, कोई परफार्मेंस होंदी ऐ, सब जेह्ड़े कलाकार न, ग्राएं चा गै आए दे होंदे न। बिल्कुल, स्हेई आखेआ। इस करियै असें इसी चीज गी समझना चाहिदा। साढ़ी विरासत बिच अगर अस बिल्ट हेरिटेज दी गल्ल करचै, ते जे साढ़े किले न, मैह्ल न, मंदर, मसीतां, जो बी हैन, साढ़ा बिल्ट हेरिटेज बड़ी समृद्ध ऐ। लेकिन शैह्र कोला बाह्र जाइयै अस म्हेशां एह् कोशिश करने आं कि अस पत्नीटाप फिरी आचै, नत्थाटाप फिरी आचै। कदें अस बच्चें गी अपने कुसै विरासत आह्ली साइट उप्पर लेइयै नेईं जंदे। इवन साढ़ा जेह्ड़ा रामनगर ऐ, रामनगर च साढ़े कोल दो तिन्न बिल्ट हेरिटेज न, और इन्नी अच्छी कंडीशन बिच न ओह्, और साढ़े बच्चे जेह्ड़े न, खासकर स्कूल्स जेह्ड़े न, उ'नेंगी उत्थै बच्चें गी कम से कम पिकनिक लेइयै जाना चाहिदा। साढ़े शैह्रा दे बिच मुबारक मंडी ऐ, उत्थै बच्चें गी लेइयै जरूर आना चाहिदा। बाहू फोर्ट ऐ साढ़ा, किन्नी परानी साढ़ी समृद्ध विरासत ऐ, लेकिन बाहू फोर्ट बिच साढ़ा कंसर्न सिर्फ केह् ऐ कि उत्थै बाह्वे आह्ली माता दा मंदर ऐ। एह्दे कोला अग्गें असें बाहू फोर्ट दी कोई जानकारी नेईं ऐ। मुबारक मंडी राजे दा मैह्ल ऐ, एह्दी पिच्छे बैकग्राउंड हिस्ट्री केह् ऐ, जम्मू बिच किन्ने किले न, में तुसेंगी अज्ज थुआढ़े पॉडकास्ट दे राहें दस्सना चाह्न्नां। जम्मू बिच 100 कोला ज्यादा किले न जी। की के जम्मू इक ऐसी भूमि रेही ऐ कि सेंट्रल इंडिया बिच जिस बेल्लै बी इन्वेजन होंदे रेह् न, बड़ी गड़बड़ होंदी रेही ऐ, जो बी राजा जां अच्छियां समंत लोक जेह्ड़े हे, जेह्ड़े बी अपने परिवार कन्नै जां छोटे मोटे सेना कन्नै मूव कीता, ओह् आए प्हाड़ी इलाके बिच, इस करियै कि अस उत्थै सेफली रौह्गे जाइयै। ओह् भामें कांगड़ा गे न, चंबा गे न, हिमाचल दी कुछ प्हाड़ियें च गे न, जां जम्मू आए न, तो हर सामंत ने जां छोटे राजे ने, रजवाड़े ने इक छोटा मोटा मैह्ल, बारादरी, हवेली जां किला बनाया अपनी डिफेंस आस्तै। तो जम्मू बिच 100 कोला ज्यादा किले न, लेकिन लोकें गी चार पंज कोला ज्यादा नेईं पता ऐ, जां ज्यादा ज्यादा एह् मुबारक मंडी ते बाहू किला। जी। एह्दे अलावा जेल्लै अस इनटेंजिबल दी गल्ल करने आं, दिक्खो, साढ़ा कुड्ड डांस ऐ, साढ़ा गीतड़ू ऐ, साढ़े गीत गाने दे किन्ने तरीके न। भाख तुसेंगी पता ऐ, साढ़ा इक वाहिद ऐसा गीत ऐ पूरे हिंदुस्तान बिच, में दुनिया दी जानकारी ते नेईं रखदा, पूरे हिंदुस्तान च वाहिद ऐसा इक गीत गाने दा तरीका ऐ जेह्दे बिच कोई साज निं बजदा, हां जी। ना ढोलकी, हारमोनियम, तबला, कुछ निं बजदा। कुछ निं, हां जी। हां जी। और अस जेल्लै भाख सुनने आं, अस कदें नोट निं करदे, जेह्ड़े पराने भाखी न, भाख गाने आह्ले जेह्ड़े, ओह् जेल्लै कन्नै पर हत्थ रखदे न, जी, ओह् जी। गोल धारे च बैठे दे होंदे न, एह् नोट करने आह्ली गल्ल ऐ। गोल धारे च ओह् तां बैठे दे होंदे न कि ओह् इक दूए गी दिक्खी सकन। जी। ओह् दिक्खी तां सकन, की के जेल्लै कन्नै च औंगली, हत्थ चुक्का दे होंदे न, इक दूए गी इशारे देआ दे होंदे ओह्। भाई, अच्छा। कुत्थूं बाज चुक्कनी ऐ, कुत्थै बाज थल्लै लेआनी ऐ। ते जेह्ड़ा मेन गाने आह्ला होंदा, हर चीज दी शुरुआत ओह् करदा ऐ, फ्ही बाकी आह्ले उसी अग्गें चुकदे न। जी, जी। असें अज्ज धोड़ी, साढ़े कोल कल्चरल अकैडमी बी ऐ, यूनिवर्सिटी च डिपार्टमेंट बी हैन, सरकार दे फार्मल इ'यां डिपार्टमेंट ऑफ आर्कियोलॉजी, म्यूजियम, सारे कदें रली मिलियै नेईं बौंह्दे अस कि यार, साढ़ी सांझी विरासत ऐ, असें कट्ठे बौह्ना चाहिदा, इसी बचाने लेई अस कि'यां इक दूए दी हैल्प करी सकने आं, कि'यां कोआर्डिनेट करी सकने आं, ऐसी कोई कोशिश नेईं होंदी ऐ और कुसै संस्था ने बी ऐसा नेईं कीता। इस करी लगभग हून एह् 25 साल होई गे न कि जेह्ड़ी में इक संस्था असें शुरू कीती ही, ओह्दा पर्पस इ'यै हा मेनली कि जम्मू बिच साढ़ी जेह्ड़ी विरासत ऐ, खास करियै जेह्ड़ा पुरातत्व ऐ साढ़ा, इस लेई कोई कम्म निं होआ दा, कोई संस्था बी कम्म निं करा दी। तो ओह् असें संस्था उस बेल्लै शुरू कीती ही। उस बेल्लै चूंकि सोशल मीडिया नेईं ऐ हा, इस करी बड़ी सारी चीजां जेह्ड़ा अस कम्म करदे रेह्, लोकें गी नेईं पता ऐ, बट हाली बी कम्म जारी ऐ। हून जि'यां कि में सेवानिवृत्त होई गेआ, में रिटायर होई गेआ, तां मिगी हून काफी टाइम मिलदा ऐ इस कम्म आस्तै। तो अस इक छोटा जेहा ग्रुप ऐ साढ़ा, बड़ियां सारियां चीजां सोशल मीडिया पर बी शेयर नेईं करदे हैं, बट छोटा-छोटा कम्म जिन्ना बी साढ़ा कोई पाकेट अलो करदी ऐ, अस करदे रौह्ने आं। और जित्थै बी लोक बुलांदे न असेंगी, अस जंदे रौह्ने आं। सरकार कन्नै बी इंटरैक्शन होंदी रौंह्दी ऐ साढ़ी। लेकिन फिर इक गल्ल में जेह्ड़ी दिक्खी ऐ, साढ़ी जेह्ड़ी बिल्ट हेरिटेज ऐ, जेह्ड़ा ओह्दा बी कम्म होंदा ऐ छोटे लेवल उप्पर, ग्राएं लेवल उप्पर, ओह् ज्यादातर बीडीओ ऑफिस दे थ्रू होंदा ऐ। जी, जी। और उत्थै केह् होई, हां जी, जेल्लै अस उत्थै थोह्ड़ा जन्ने आं ते ओह् खास करी चूंकि साढ़े इत्थै ठेकेदारी सिस्टम चलदा ऐ, तो उ'नेंगी लगदा ऐ कि साढ़ी उत्थै इन्वाल्वमेंट कुछ इस तरह कन्नै निं होऐ कि ठेकेदारी सिस्टम खत्म होई जा, क्योंकि एह् बड़ियां सारियां चीजां सरकारी तौर पर एह्दे च इन्वाल्व होंदियां न कि उ'नेंगी लगदा कि अस आई गे आं इत्थै कोई कम्म करने लेई, बट ऐसा नेईं ऐ। थुआढ़े पॉडकास्ट दे राहें में इक सनेहा एह् बी देना चाह्न्नां कि अस सिर्फ सरकार गी जां जेह्ड़े लोक परानियां एह् साढ़ी विरासत गी रिपेयर करदे न, अस उ'नेंगी खाल्ली इक तरीका दस्सना चाह्न्ने आं कि इसी तुसें, से फॉर एग्जांपल, जि'यां साढ़े ग्राएं-ग्राएं बिच बौलियां न परानियां, और बौलियां महाराज इन्नियां खूबसूरत न ओह् कि तुस जाओ, तुसेंगी घंटा-घंटा लग्गी जंदा, तुसेंगी अगर शौक ऐ, उत्थै मोह्रे बने दे न, पानी आवा दा ऐ, और बड़े सारे दूर दरेजे दे इलाके बिच हाली बी ओह् पानी दा सोर्स न। जी। और सब तों अच्छा जेह्ड़ा इक कंपलैक्स ऐ, अगर कुसै ने बौलियां दिक्खनियां होन जम्मू दियां, ते ओह् चढ़ेई मुत्तल चली जा। जी। बौलियां, उं'दे पर बने दे मोह्रे, इक किस्म दी जम्मू दी संस्कृति, बिल्ट हेरिटेज, बौलियां जेह्ड़ियां न, ओह् ग्राएं-ग्राएं बिच न। और खासकर प्हाड़ी इलाका जेह्ड़ा थुआढ़ा रियासी कोला लेइयै बनी बसोहली धोड़ी, एह् पूरा रस्ता जेह्ड़ा थुआढ़ा ऐ, एह् बौलियें कन्नै भरोचे दा ऐ। और साढ़ा संस्था दी तरफा बी इक मेजर कंसर्न इ'यै ऐ, क्योंकि होआ दा केह् ऐ, ग्राएं-ग्राएं बिच घर-घर नलके पुज्जा दे न। नलके पुज्जने कन्नै लोक बौली पर जाना घट्ट करा दे। घट्ट करने कन्नै केह् होआ दा कि बौली पर तुसें पता पानी जेल्लै निकलदा नेईं ऐ, कुतै-कुतै ते बौलियां बंद होआ दियां न, की के उत्थै नाग देवता रक्षक दे रूप च मजूद ऐ हर बौली बिच। हून ओह्दी पूजा बी हैनी होआ दी, बौली दी सफाई बी निं होआ दी। ते में बड़ी सारी एह् प्रैक्टिकल गल्ल करा दा, थोह्ड़ी जेही में पढ़ाई कीती दी ऐ, लोक इसी अंधविश्वास आखदे न, लेकिन में प्रैक्टिकली दिक्खे दा ऐ कि में दिक्खेआ कि जेह्ड़ी-जेह्ड़ी बौली दा निरादर होआ दा ना, ओह् बौली बंद होआ दी और सुक्की जा दी। हां जी, सुक्की जंदी ऐ ओह्, बिल्कुल। हां जी, फिर में एह् बी दिक्खेआ ऐ कि ग्रां दे लोक इस चीज कन्नै बी खुश होई जंदे न कि जेल्लै उत्थै डेवलपमेंट दे नांऽ उप्पर बौलियें पर टाइलां लगाइयां जंदियां न, जेह्ड़ियां टाइलां अस घरें च बाथरूम च लान्ने आं। हां। ओह् पराने पत्थर दे उप्पर टाइलां लाइयै, सीमेंट लाइयै, ओह् पूरा जेह्ड़ा ओह्दी प्राचीनता ओह् खत्म करी दिंदी ऐ, ओह् बी बौली सुक्की जंदी ऐ। जी। बौली दे नाड़ू बिच फर्क ऐ, जेह्ड़ा नाड़ू ऐ ओह् चलदा रौंह्दा ऐ, उसी अस बौली निं आखदे, की के ओह् पानी सामनै आ दा होंदा ऐ। बौली दा पानी जेह्ड़ा कोरज बिच्चा आंदा ऐ, ओह् सुक्कन लगी पौंदियां। एह् मेरियां प्रैक्टिकली दिक्खी दियां चीजां न। और अस कोशिश करने आं, सरकार गी बी लिखदे रौह्ने आं अस कि इं'दे लेई कोई स्पैशल इक प्रोजैक्ट शुरू कीता जाए, जेह्दा नांऽ गै होए बौली बचाओ प्रोजैक्ट। की के बड़ी बड़ी शानदार, बड़ी बड़ियां बड्डियां बौलियां, साढ़ी जेह्ड़ा पत्थर नक्काशी दा कम्म ऐ, ओह्दे कन्नै भरोची दियां बौलियां साढ़ियां, और खासकर जेह्ड़ा साढ़ा उधमपुर डिस्ट्रिक्ट ऐ, एह् ते बड़ा नायाब बौलियें कन्नै भरोचे दा डिस्ट्रिक्ट ऐ जी। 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 बिल्कुल स्हेई तुसें गल्ल दस्सी ऐ, जि'यां कि बौली दा पानी अस आखने कि बड़ा गै स्वास्थ्यवर्धक होंदा ऐ, केईं बमारियें गी ठीक करदा ऐ। अजकल जेह्ड़ा अल्कलाइन वाटर चला करदा ऐ, बड़ा ओह्दा अजकल खतोला पेदा ऐ, ते लोकें गी पता नेईं ऐ कि जो साढ़ा पुरानी, साढ़ी इतिहास ऐ, साढ़ी एह् बौलियां न, एह् अल्कलाइन वाटर कोला मतियां लद्दी पद्दी दियां न, बड़ी हारी बमारियें च बी एह् कम्म करदियां न। ते जि'यां तुसें दस्सेआ, ओह्दे च टाइलां, मार्बल, एह् सब नेईं लाना चाहिदा ऐ। कन्नै गै इ'नें थाह्रें दी तुसें गी पूरी निश्ठा नै पूजा करनी चाहिदी ऐ। जि'यां गै इत्थै कोई गलत गल्ल होंदी ऐ जां कोई चीजां अस इ'यै नेईं लेई जन्ने आं उत्थै, ते ओह् पानी अपने आप गै सुक्की जंदा ऐ। ते एह् देवी शक्तियां गै हैन। साढ़ी जिन्नी बी पानी दी थाह्रां न, ओह् सारी कुतै ना कुतै साढ़े देवी देवताएं कन्नै जुड़ी दियां न, उत्थै अपनी देवी शक्तियां न। ते असेंगी ओह्दा मान करना चाहिदा, असेंगी ओह्दा शुक्रिया करना चाहिदा। तुसें जि'यां हेरिटेज दी, डोगरी विरासत दी गल्ल कीती ऐ, इनबिल्ट, टेंजिबल, इंटेंजिबल, अज्ज तुसें साढ़ा बड़ा ज्ञान बधाया ऐ। इ'यां गै अस मुबारक मंडी गी दिक्खने आं, बट साढ़ा जो दिक्खने दा नजरिया, पर्सपेक्टिव ऐ, ओह् बक्खरा ऐ। पर तुस साढ़े दर्शकें गी जेह्ड़ी साढ़ी एह् मुबारक मंडी ऐ, एह्दे पिच्छे दा केह् इतिहास ऐ जां एह्दे बारे च ऐसी कोई चीजां न जो असेंगी अजें धोड़ी नेईं पता ऐ, में चाह्न्नी आं कि साढ़े दर्शकें ने तुस ओह् बी सांझा करो। जी। दिक्खो, जम्मू बिच दो डायनेस्टियां जिसी अस राजवंश आखने आं। पैह्ले इत्थै शुरुआत करने आह्ले, में ऐतिहासिक गल्ल करा ना, इ'यां जि'यां अस जम्बू लोचन दी गल्ल करने आं, ओह्दे पर ते डिबेट चला दी हाल्ली, क्योंकि अस पॉडकास्ट उप्पर आं और साढ़े प्रबुद्ध दर्शक जेह्ड़े ओह् इसी दिक्खा दे, तो में ऐतिहासिक गल्ल करना कि राजा मल्ल देव जेह्ड़े हे, ओह् किशनपुर मनवाल, जिसी पराने समें च बबोर आखदे हे, उत्थूं दा आए हे जम्मू, और उ'नें जम्मू परानी मंडी चौक बिच इक बरादरी बनाइयै इत्थूं इक छोटा जेहा राजपाट शुरू कीता हा। इसी देववंश आखदे हे। एह् देववंश अग्गें चलेआ ते इस देववंश च इक राजा होए, उं'दा नांऽ हा ध्रुवदेव। राजा ध्रुवदेव ने 1710 बिच मुबारक मंडी च थोह्ड़ी कंस्ट्रक्शन शुरू कीती ही, की के इत्थै उ'नेंगी आए दे लगभग 300 साल होई गेदे हे परानी मंडी, और एह् जगह हून घट्ट लगी पेदी ही पौन। मुबारक मंडी बी उस बेल्लै उ'आं गै प्हाड़ी उप्पर हा, जि'यां अजकल मुबारक मंडी ऐ। और परानी मंडी दा एह् हा कि हून उत्थै चूंकि अग्गें बजार बनी गेदा ऐ, बड्डी बड्डियां बिल्डिंगां बनी गेइयां, तुसेंगी एहसास निं होंदा। लेकिन उस टाइम अगर तुस परानी मंडी खड़ोंदे हे चौका बिच, तुसेंगी तवी लभदी ही थल्लै। जी। की के ओह् सारी स्लोप ऐ थल्लै, हून ओह् सारियां दकानां ते मकान बनी गेदे न। ओह् बी उस बेल्लै इ'यां गै ही जि'यां हून मुबारक मंडी ऐ, इक तवी दे उप्पर बनी दी बिल्डिंग। फिर उत्थै जेल्लै उं'दा राजपाट बधेआ, उं'दा परिवार, सैनिक, सारी चीजां बधियां, तां उ'नें दिक्खेआ कि हून कोई नमीं जगह असें शिफ्ट करना चाहिदा। तां उ'नें मुबारक मंडी बिच 1710 बिच कंस्ट्रक्शन शुरू कीती ही, आस्ता आस्ता। और 1812 बिच उं'दा वंश जेह्ड़ा इत्थूं समाप्त होआ। ओह्दे बाद 10 साल इत्थै लाहौर दरबार दी एडमिनिस्ट्रेशन रेही और 1822 बिच फिर राजा गुलाब सिंह होरें गी राज तिलक होआ। मुबारक मंडी बिच जेह्ड़ा एंटर करदे ओ तुस, पक्के डंगे आह्ली साइड दा अस जन्ने आं, ते जेह्ड़ियां बी पैह्ले गै अहाते बिच बड्डी बड्डियां बिल्डिंगां जेह्ड़ियां तुस दिखदे ओ, ओह् सारियां महाराजा गुलाब सिंह हुंदे जेह्ड़े अग्गें वंशज होए, उ'नें बनाई दियां। महाराजा गुलाब सिंह दे पीरियड गी अस आखने आं डोगरा वंश जां डोगरा डायनेस्टी। पैह्ला जेह्ड़ा वंश हा, ओह् देव वंश हा। एह् दोनों वंश जेह्ड़े अलग निं ऐ हे, दोनों देव वंश हे, दोनों डोगरा डायनेस्टियां हियां। की के महाराजा गुलाब सिंह बी जेह्ड़े हे, ओह् बी जेह्ड़े लास्ट रूलर हे राजा जीत सिंह जी, इं'दी बरादरी बिच्चा गै हे। जि'यां साढ़े ताए चाचे दी बरादरी होंदी ना, उं'दे बिच्चा गै हे किशोर सिंह। किशोर सिंह हुंदे अग्गें त्रै पुत्तर हे, राजा गुलाब सिंह, ध्यान सिंह, सुचेत सिंह। तो इ'नेंगी अस देववंश आखी सकने आं, लेकिन चूंकि बिच 10 साल साढ़े इत्थै लाहौर दरबार दी एडमिनिस्ट्रेशन ही, और एह्दे अग्गें जेह्ड़ा गुलाब सिंह दा पीरियड ऐ, महाराजा गुलाब सिंह दा पीरियड, महाराजा हरि सिंह तक, इस पीरियड गी अस इ'यां थोह्ड़ा अलग दस्सने लेई इसी अस आखने आं डोगरा पीरियड। की के जेल्लै पंजाब दरबार च कम्म करदे हे, इ'नेंगी डोगरा ब्रदर्स आखदे हे, डोगरा भ्राऽ आखदे हे, ते इं'दा राज बी जेह्ड़ा डोगरा राज समझेआ जंदा। तो इ'यां मुबारक मंडी दी इक दिक्खो खासियत एह् ऐ कि मुबारक मंडी बनदे 300 साल होई गे। और केईं बारी इत्थै मुबारक मंडी में इक एक्टिविटी करना जेह्दा नांऽ हेरिटेज वाक ऐ। अस स्कूल कालेज दे बच्चे लेइयै मुबारक मंडी बिच लेइयै हेरिटेज ते हिस्ट्री दस्सने आं। केईं बारी बाहर दे बच्चे बी आए दे होंदे न। हून पिच्छे IIT Roorkee दे बच्चे आए दे हे, तां उ'नें अपनी इक स्टडी, उं'दा कोई प्रोजेक्ट होंदा ऐ, जेह्दे च उ'नेंगी इक कंपीटिशन होंदा ऐ, उसी नासा आखदे न। ओह् अमेरिका आह्ली नासा नेईं, कोई इंडिया दा कोई ओह् कंपीटिशन होंदा ऐ। तां ओह्दे च उ'नें मेरे कन्नै गल्लबात करने दे बाद उ'नें मिगी इक गल्ल दस्सी, क्योंकि असें बी सिक्खने दा मौका मिलदा ऐ कि हिंदुस्तान बिच एह् इक वाहिद ऐसा कंपलैक्स ऐ, पैलेस कंपलैक्स जां हेरिटेज कंपलैक्स आखो, जेह्दे अंदर 200 साल तक कंस्ट्रक्शन होंदी रेही ऐ। एह् उ'नें बच्चे आखेआ मी, जेह्ड़े हिंदुस्तान दे बक्खरे-बक्खरे कोने बिच जाइयै ओह् कम्म करा दे न, और ओह् प्रोजेक्ट लेई जम्मू बी आए दे न। की के 1710 च दिक्खो, बिल्डिंग बनना शुरू होई मुबारक मंडी दियां, और 1915 बिच रानी चाड़की महल ऐ इक मुबारक मंडी दे अंदर, ओह् 1915 दे च बनेआ ओह्। तो एह् 205 साल जेह्ड़ा ऐ, इत्थै थोह्ड़ी-थोह्ड़ी जां पीरियडिकली बिच-बिच कंस्ट्रक्शन होंदी रेही ऐ। जेह्ड़ियां हिंदुस्तान दियां होर तुस बिल्डिंगां, इतिहासिक बिल्डिंगां दिखदे ओ, जि'यां थुआढ़ा इवन लाल किला ऐ जां ताज महल ऐ जां फतेहपुर सीकरी दा किला ऐ, उसी तुस दिक्खो कि ओह् बनदे भामें 40 साल लग्गे होन जां 50 साल लग्गे होन, बट इक बारी जो बनियां तो बनी गेइयां। लेकिन मुबारक मंडी च इक कमाल दी गल्ल ऐ कि इक ते 200 साल इसी बनदे रेहा बिच-बिच, और एह्दा आर्किटेक्चर ऐसा ऐ कि तुस साढ़ा लोकल जम्मू दा आर्किटेक्चर जमा करी लैओ राजपूत आर्किटेक्चर, ओह् बिल्डिंग बी तुसेंगी लग्गी जानी। और जिस बिल्डिंग बिच तुसी, अस आखने आं अंग्रेजी आर्किटेक्चर आखी लैओ उसी, जां ओह्दे च गॉथिक इन्फ्लुएंस आखी लैओ, जां यूरोपियन आर्किटेक्चर आखी लैओ, ओह् बी तुसें बिल्डिंग मुबारक मंडी च लब्भी जानी ऐ। और जिन्नियां बिल्डिंगां तुस दिक्खो, सारें दा आर्किटेक्चर अलग ऐ। हां, सारियां बक्ख-बक्ख न। हां जी, तो इन्नी इंडिपेंडेंस ही इत्थै कि मतलब त्रै भ्राऽ न, उ'न्नै बक्खरी बिल्डिंग बनाई दी, उ'न्नै बक्खरी बिल्डिंग बनाई दी, जि'यां जिसी पसंद आई, उ'न्नै ओह् बिल्डिंग बनाई। राजा राम सिंह होर हे, उं'दा इक मैह्ल ऐ इत्थै। उं'दा एह् हा कि उ'नें इक आदत ही, जां इक जि'यां अज्ज अस आखने जी स्टाइल ऐ जी बंदे दा, ओह् केह् करदे हे कि अपने घोड़े पर बैठे-बैठे, उं'दा जेह्ड़ा कमरा हा, ओह् पैह्ली मंजल उप्पर हा, ते ओह् घोड़े पर बैठे-बैठे पौड़ियें पर घोड़ा लेई जंदे हे कन्नै, ते पैह्ली मंजल उप्पर अपने कमरे दे बाह्र जाइयै ओह् घोड़े परा उतरदे होंदे हे। एह् उं'दा इक तरीका हा। तो एह् अस छोटी-छोटियां क्हानियां जेह्ड़ियां जुड़ी दियां न मुबारक मंडी कन्नै, बच्चें गी सनाने आं अस। इ'यां गै साढ़े इत्थै इक बिल्डिंग ऐ, जित्थै आर्मी हैडक्वार्टर ते है ही ऐ हा, कन्नै गै उत्थै फॉरेन डिपार्टमेंट बी ऐ हा। ओह् फॉरेन डिपार्टमेंट इस करियै है कि जम्मू कश्मीर जेह्ड़ा हा, ओह् ब्रिटिश इंडिया दा हिस्सा निं ऐ हा, ते फॉरेन डिपार्टमेंट बी ऐ हा। इ'यां गै केईं इत्थै षड्यंत्र बी होंदे रेह्, जि'यां इत्थै अंदर इक मियां मोटा दी समाधि ऐ। मियां मोटा जेह्ड़े कि लाहौर दरबार दे टाइम इत्थै एडमिनिस्ट्रेटर हे, उ'नें इक बड़ी चलाकी कन्नै उं'दी उत्थै हत्या कीती गेई। ते फिर उं'दी उत्थै समाधि बनी दी मुबारक मंडी दे अंदर। ते बड़ियां क्हानियां, हर बिल्डिंग कन्नै कोई ना कोई क्हानी जुड़ी दी ऐ। तो अस जेल्लै हेरिटेज वाक कराने आं, ते बच्चे, हून जेह्ड़े टीचर्स बी आए दे होंदे न, जि'नें PhD बी कीती दी होंदी, कुछ लोकें बड़ी-बड़ी हिस्ट्री पढ़ी दी होंदी, लेकिन क्हानियां सुनियै उ'नेंगी लगदा कि नेईं, असें ते मुबारक मंडी अज्ज पैह्ले बारी गै दिक्खेआ ऐ कि मुबारक मंडी केह् ऐ। दूई चीज, इंटरेस्टिंग गल्ल जेह्ड़ी में मुबारक मंडी हेरिटेज वाक दे दौरान, बड़े किस्म-किस्म दे लोक औंदे न, में दिक्खेआ बाह्र दे लोक जेह्ड़े न, ओह् जम्मू आइयै हिस्टोरिकल बिल्डिंग्स जां इंक्लूडिंग मुबारक मंडी कुछ बी ऐ, ओह् ज्यादा दिक्खने दी कोशिश करदे न, बनिस्बत जम्मू दे लोकल लोक जेह्ड़े। तुसें पता, जम्मू कोला मुबारक मंडी दा अगर तुस पार दिक्खो, इक सिद्धड़े दा रस्ता जंदा ऐ बाह्रों बाह्र, जिसी अस बाईपास आखने आं। बड़े सारे लोक जेह्ड़े बाह्र दा आइयै उस रस्ते कश्मीर जा दे होंदे जां दूई जगह जा दे होंदे, उत्थूं दा मुबारक मंडी दा खंडर लभदा ऐ, बड़ी ह्यूज बिल्डिंग, मैसिव बिल्डिंग लभदी ऐ। ओह् उत्थूं दा केईं बारी मेरे कोल आंदे न लोक ऐसे कि असें ड्राइवर गी पुच्छेआ, "भई एह् केह् बिल्डिंग ऐ?" जेह्ड़े ते बाह्र दे होंदे, ओह् ते नेईं दसदे, ओह् रस्ते च पुछदे न। जेह्ड़े लोकल होंदे न, ओह् दसदे न कि एह् मुबारक मंडी ऐ। फिर ओह् ड्राइवर गी आखदे न कि पैह्लें असें इत्थै लेई चल। और फिर मुबारक मंडी आंदे न। हून थोह्ड़ा एह् मेरी बदकिस्मती समझो कि में हून रिटायर होई गेदा, तो पैह्लें तो जिन्ने बी लोक आंदे हे, में उ'नेंगी इमीडिएटली अटेंड करी लैंदा हा। हून ऐसा नेईं होई पांदा, तो बी असें पीरियडिकली हेरिटेज वाक अस मुबारक मंडी दे अंदर कराने आं। और मुबारक मंडी इक बड़ी शानदार जगह ऐ, जेह्दा सरकार रेनोवेशन बी करा दी ऐ। और मी मेद ऐ बड़ी जल्दी अस इसी अपने पुराने वैभव च दिक्खी सकगे। और जम्मू च इक बड़ा बड़ा बड्डा इक टूरिस्ट अट्रैक्शन बनने आह्ला ऐ। जी। अस सच्चे गै बड़े भाग आह्ले आं कि कृपाल सिंह जी जेही हस्ती जो ऐ, अज्ज साढ़ी विरासत कन्नै जुड़ी दी ऐ। सेवानिवृत्त होने दे बाद बी भामें हेरिटेज वॉक दे राहें गै एह् अज्ज बी उस जगह, उस थाह्रै ने जुड़े दे न कि साढ़ी जो डोगरी विरासत ऐ, ओह् जिंदी रवै, लोकें गी ओह्दे बारे च पता लग्गै, अवेयरनेस जागै। ते में सच्चें गै तुं'दा बड़ा आभार व्यक्त करनी आं इस कम्मै च। मुबारक मंडी दी गल्ल चला दी ऐ ते एह्दे अंदर इक डोगरा कला संग्रहालय बी ऐ, ते उस बारे च किश साढ़े दर्शकें गी तुस दस्सो हां। जी, जम्मू कश्मीर दी में गल्ल करां, जम्मू कश्मीर बिच गैर सरकारी तौर पर नेईं में आखां, बट जिसी आखदे पब्लिक म्यूजियम जेह्ड़ा पैह्ला बनेआ, ओह् कश्मीर बिच बनेआ, श्री प्रताप सिंह म्यूजियम। उस तों पैह्ले बी इक म्यूजियम बनेआ 1875 बिच, लेकिन ओह् बनेआ सिर्फ प्रिंस ऑफ वेल्स दा विजिट हा जम्मू, ते उं'दे आस्तै बनाया गेआ ओह्। जी। ओह् हा इक म्यूजियम ते लाइब्रेरी, जित्थै साढ़ी अजकल जम्मू दे बिच असैंबली लगदी ऐ, ओह् बिल्डिंग ऐ, उत्थै ओह् बनेआ हा। अच्छा। क्योंकि उस बेल्लै प्रिंस ऑफ वेल्स दा विजिट होना हा, ते इस करियै उं'दे आस्तै, हां, उं'दे आस्तै उसी तुस उं'दा ड्राइंग रूम आखी लैओ, रीडिंग रूम आखी लैओ, इक किस्म दा उत्थै बनेआ हा। लेकिन पब्लिक म्यूजियम जेह्ड़ा बनेआ हा, ओह्दे च राजा अमर सिंह, जेह्ड़े कि महाराजा प्रताप सिंह हुंदे भ्राऽ हे, ते इक कैप्टन गॉडफ्रे हे, अंग्रेज, उं'दे कन्नै मिलियै उ'नें इक प्रपोजल दित्ता हा। ओह् 1898 बिच एसपीएस म्यूजियम कश्मीर बिच बनेआ हा, जेह्ड़ा कि श्रीनगर लाल मंडी अज्ज बी चला दा ऐ। ओह्दे बाद, अजादी दे बाद जम्मू बिच बी इक जरूरत मसूस कीती गेई और कुछ जम्मू दे जेह्ड़े डोगरा संस्कृति कन्नै जुड़े दे महानुभाव हे, जिं'दे साढ़े परम पूज्य रामनाथ शास्त्री जी हे, डीसी प्रशांत जी हे, साढ़े विद्या रतन खजूरिया जी हे, और बड़ू साहब, सब तों बड्डा नाम जेह्ड़ा संसार चंद बड़ू जी, एह् जुड़े दे हे। इ'नें इक मुहिम चलाई जम्मू बिच कि जम्मू बिच इक म्यूजियम होना चाहिदा। तो फ्ही इं'दी कोशिश रंग लाई। फ्ही 1954 बिच गांधी भवन ऐ इक नमीं सैक्रेटेरिएट दे कन्नै, उत्थै डोगरा आर्ट गैलरी दे नांऽ कन्नै जम्मू च म्यूजियम बनेआ। और फिर एमएस रंधावा इक बड़े बड्डे इक सिविल सर्वेंट हे और आर्ट हिस्टोरियन बी ऐ हे। उ'नें सरकार ने इक जिम्मेवारी दित्ती कि जम्मू दा म्यूजियम शिफ्ट करना, तुस एह्दे लेई असें इक रिपोर्ट देओ बनाइयै। तां उ'नें फिर रिपोर्ट दित्ती। ओह्, लेकिन उं'दी रिपोर्ट दे बाद कोई तकरीबन 20 साल लग्गी गे इसी शिफ्ट होंदे। और एह् फिर डोगरा आर्ट गैलरी जेह्ड़ी ऐ, एह् गांधी भवन जेह्ड़ा ऐ, सैक्रेटेरिएट दे कन्नै, उत्थुआं शिफ्ट होया ते मुबारक मंडी इक पिंक हाल ऐ, ओह्दे बिच शिफ्ट कीता गेआ 1991 बिच। अच्छा। डोगरा आर्ट म्यूजियम जेह्ड़ा साढ़ा ऐ, एह् बड़ा मशहूर म्यूजियम ऐ, लेकिन समें दे स्हाब कन्नै ऐसा होंदा ऐ, दिक्खो, कुछ चीजां ऐसियां होंदियां न कि जेह्दे लेई तुसें गी जनून दी जरूरत होंदी ऐ, सेवा भाव दी जरूरत होंदी ऐ। तुसें बड़ी पढ़ाई करियै नौकरी लेई सकदे ओ, लेकिन ओह् सेवा भाव ते जनून थुआढ़े अंदर ओह्दे कन्नै नेईं आंदा। जि'यां साढ़े अध्यापक न स्कूलें बिच, है ना, चंद ऐसे अध्यापक होंदे न जेह्ड़े बच्चें दा भविष्य बनाने दी कोशिश करदे न, चंद अध्यापक ऐसे होंदे न जेह्ड़े 10 टू 4 आह्ली ड्यूटी करियै घरै गी आई जंदे न। इ'यां गै म्यूजियम संस्कृति जेह्ड़ी साढ़ी ऐ ना, उसी अगर बचाना ऐ ना, ओह्दे लेई तुसें जनून चाहिदा ते सेवा भाव चाहिदा। 10 टू 4 जॉब कन्नै एह् कम्म नेईं होंदा। नेईं होंदा। तो में तुसें एह् गल्ल इस करी सनाई ऐ कि जदूं एह् म्यूजियम बनेआ, एह् पूरी दुनिया च मशहूर होई गेआ। अच्छा। की के जम्मू म्यूजियम सब तों अच्छी मिनिएचर पेंटिंग दी कलेक्शन रखदा ऐ। अच्छा। और मिनिएचर पेंटिंग बिच बी जेह्ड़ी प्हाड़ी आर्ट ऐ, जी, जी। ओह्दे बिच इक सीरीज बनी दी ऐ, जिसी अस आखने आं रसमंजरी सीरीज। अच्छा। हां, ओह्दे च टोटल 124 पेंटिंगां हियां, जेह्ड़ियां कि जिंदे कोल पूरी कलेक्शन पेदी ही, ओह् कुसै गी इक दो, इक दो, कोई कोई लोक लेंदे रेह् होने जां उ'नें दित्तियां होनियां। उं'दे च मेजर कलेक्शन जेह्ड़ी ऐ, 74 पेंटिंग, 74 पेंटिंगें दी, ओह् डोगरा आर्ट म्यूजियम बिच ऐ। अच्छा। एह्दे इलावा साढ़े म्यूजियम बिच पराने समें दे 4th, 5th century दे टेराकोटा, उं'दे मिट्टी दे बनाए दे सर, जेह्ड़े कि गंधार आर्ट गी रिप्रजेंट करदे न, ओह् साढ़े म्यूजियम बिच न। परानी वैपनरी साढ़े कोल ऐ, मैन्यूस्क्रिप्ट साढ़े कोल न। एह् सारा साढ़ी कलेक्शन जेह्ड़ी ऐ, तुस यकीन करगे ओ, में एह् थोह्ड़ा इ'यां मायूस होइयै तुसेंगी सनाना कि डोगरा आर्ट म्यूजियम दे पैह्ले जेह्ड़े 20 साल हे, डोगरा आर्ट म्यूजियम इकदम पूरी दुनिया च फेमस होआ। जी। डब्ल्यू.सी. आर्चर दुनिया च प्रसिद्ध आर्ट हिस्टोरियन हे, उ'नें इत्थै कम्म कीते दा। कार्ल खंडालवाला ने इत्थै कम्म कीते दा। साढ़े अपने हिंदुस्तान दे बी.एन. गोस्वामी साहब होरें इत्थै कम्म कीते दा। मुल्ख राज आनंद, प्रताप पाल द्वितीय, एह् बड्डे-बड्डे लोक, पूरी दुनिया च कम्म करने आह्ले। इ'नें इन्नी-इन्नियां मुट्टियां कताबां लिखी दियां न डोगरा आर्ट म्यूजियम दी मिनिएचर पेंटिंग उप्पर। अच्छा। लेकिन फिर कुछ ऐसा सरकारी तौर पर ऐसा होया जेह्ड़ा में मसूस कीता, की के में आपे बी उत्थे 6 साल as an officer in charge कम्म कीता, और में कोशिश ते कीती, बट फिर कोशिशां अग्गें कंटिन्यू नेईं रौंह्दियां, सरकारी तंत्र च बड़ा मुश्किल होंदा ऐ। बट एह् मी मायूसी एह् होई कि कुसै टाइम साढ़ा डोगरा आर्ट म्यूजियम इन्ना मशहूर हा कि विदेश दे लोक इत्थै रिसर्च करन औंदे हे, इ'नें पेंटिंग्स गी दिक्खन औंदे हे। लेकिन हून ओह् हालात नेईं हैन रेह्दे। तो में सोचा ना कि एह्दे लेई सिविल सोसाइटी बी थोह्ड़ा जेहा रोल प्ले करना चाहिदा, की के डोगरा आर्ट म्यूजियम बनाने आह्ली बी जेह्ड़ी ही, ओह् सिविल सोसाइटी ही, जम्मू दे लोक हे, जम्मू दियां संस्थां हियां। इ'नें एह् दिक्खना चाहिदा कि डोगरा आर्ट म्यूजियम च केह्ड़ी-केह्ड़ी चीज पेदी ऐ, किन्नी इंपॉर्टेंट ऐ, ओह्दी केह् केयर होआ दी ऐ, और उसी कम से कम कोशिश करनी चाहिदी ऐ अपने लेवल उप्पर बी, भामें ओह् इत्थै कांफ्रेंस करन, सैमिनार करन, बाह्र दे लोक सद्दन, की के इक ते डोगरा आर्ट म्यूजियम दी अप्रोच मुश्किल ऐ, शुरू दा गै मुश्किल ऐ, की के जेह्ड़ी पब्लिक ट्रांसपोर्ट ऐ, उत्थै जाने कोला हिचकिचांदी ऐ। जी, जी। बड़ा अंदर ऐ ना, दिक्खो, बस उत्थै नहीं जाई सकदी, निक्की-निक्की कोई बड्डी गड्डी उत्थै नहीं जाई सकदी। तो म्यूजियम दी सब तो पैह्ली कंडीशन एह् ऐ कि ओह् बड़ा अप्रोचेबल होना चाहिदा। बिल्कुल। कि स्कूल दा जिसलै मन करै बच्चे आई जान उत्थै, जां कोई टूर ऑपरेटर ऐ, ओह् अपने टूरिस्टें गी लेइयै आई जा उत्थै। तो एह् चीजां सरकार ने सोचनियां चाहिदियां। और एह् जेह्ड़ियां चीजां तुसें में इंपॉर्टेंट दस्सियां न, एह्दे इलावा उत्थै स्कल्पचर्स न, जेह्ड़े कि 1947 च इंडो पाक जिसलै कॉन्फ्लिक्ट होया हा पैह्ला, ते उस दौरान खुदाई जिसलै साढ़े सैनिक इक जगह ट्रेंचेस खुदाई करा दे हे, उत्थूं दा ओह् मिलियां हियां। ओह् मूर्तियां बी उत्थै हैन। ओह् बड़ियां त्रै मूर्तियां न, लेकिन ओह् बड़ियां कमाल दियां मूर्तियां न जी। अच्छा। जेह्ड़े आर्ट हिस्टोरियन इ'नें चीजें पर कम्म करदे न, ओह् आंदे न, उं'दे पर रिसर्च करदे न। जी। और अंबारां दा मिली दियां कुछ टेराकोटा उत्थै पेदे न। आखने दा मतलब एह् ऐ कि जेह्ड़े लोक जम्मू दी विरासत गी जानने दी कोशिश करदे न, में अज्ज एह् दस्सा ना, मेरी हून उम्र तुसेंगी पता, में रिटायर होई गेआ, 60 कोला उप्पर आं, ते में 40 साल होई गेआ जम्मू च घूमदे। मी नेईं लगदा में 10% दिक्खी सकेआ। जी, बिल्कुल। और हाली में टकोह्दी जगह जन्ना, सारी जगह में जाई नहीं पांदा। मी नहीं लगदा में जम्मू गी, और में पुरातत्व दी गल्ल करा ना, एह् में हाली जेह्ड़ा साढ़े डांस फार्म न, गीत संगीत, ते में ओह्दी गल्ल नहीं करा दा, की के में ओह्दा एक्सपर्ट नहीं आं। जी, जी। तो आखने दा मतलब एह् ऐ कि जम्मू जेह्ड़ा ना, एह्दे पर कुसै ने रिसर्च नहीं कीती, कोई कम्म नहीं कीता। जिन्ने कम्म कीता, उन्नै कुसै अपने प्रोजेक्ट गी पूरा करने लेई कीता, उन्नै उसी पब्लिश नहीं कीता। कदें ओह् इक एफर्ट, साढ़ा कंबाइंड एफर्ट जेह्ड़ा गवर्नमेंट डिपार्टमेंट्स, एनजीओस, भामें कल्चर अकैडमी ऐ, गवर्नमेंट डिपार्टमेंट ऑफ आर्कियोलॉजी ऐ, यूनिवर्सिटी डिपार्टमेंट्स, इक कंबाइंड एफर्ट नहीं होया कि यार एह् मेरी तेरी विरासत नहीं ऐ, एह् साढ़ी विरासत ऐ। साढ़ी विरासत। हां जी, अस कि'यां रली मिलियै एह्दा इक प्रचार करी सकने आं। दिक्खो, साढ़ी जम्मू यूनिवर्सिटी बिच स्कॉलर्स न, कम्म करदे न, पीएचडियां होंदियां न, एमए च बी छोटे-छोटे प्रोजेक्ट होंदे न, आर्कियोलॉजी पर कोई कम्म नहीं करदा। और दिक्खो, और उप्पर हैरानगी दी गल्ल एह् ऐ, रिसर्च होंदा गै उस कम्म च जेह्दे च पैह्ले कम्म नहीं होए दा होंदा। जी, जी। है ना? रिसर्च दा मतलब केह् ऐ? तुस कुसै चीज उप्पर शोध करा दे ओ, ते शोध ते उस्सै चीज उप्पर होंदा जेह्ड़ी समाज गी पता नहीं ऐ। जी। समाज दे सामने एह् चीज लेआनी कि में एह् शोध कीता ऐ, एह् चीज में समाज दे सामने लेआया। और एह् बदकिस्मती ऐ कि ऐसा नेईं होई पा दा ऐ। और में दिक्खना कि क्योंकि साढ़ी जेह्ड़ी संस्था ऐ, कोई अस फाइनेंशियली सपोर्टेड नेईं ऐ, ते केईं बारी ऐसा होंदा कि ऐसे प्रोजेक्ट्स होंदे न जेह्ड़ा लक्खें बिच होंदे न ते साढ़े लेई संभव निं होंदा। लेकिन फील्ड वर्क दी बड़ी जरूरत ऐ। और में बी दिक्खेआ कि सरकारी तंत्र च अगर कोई दूर जगह ऐ, अवॉइड करना जाना, कुतै पैदल जाना ऐ, 2-4 किलोमीटर पैदल चलना ऐ ते अवॉइड करना ऐ जाना। मिगी गल्ल करदे करदे गल्ल चेता आई गेई, तुं'दे पॉडकास्ट उप्पर सनाना जरूरी ऐ। जी। उधमपुर च इक, उधमपुर कोला पैह्ले इक रस्ता जंदा पंचैरी मोंगरी, मशहूर जगह। जी, जी। जी। उं'दे च मोंगरी इक तसील हून बनी गेदी ऐ। ओह्दे च इक जगह ऐ खोड़ गली। खोड़ गली इलाके च इक ग्रां पौंदा ऐ बरंड खलाड़। तुसें नांऽ निं सुने दा होना, लेकिन में ओह्दी इंपॉर्टेंस सनाना तुसें। जी। जिसलै थोह्ड़ा उस ग्रां दे बारे च पता चलेआ, में उत्थै गेआ। ओह् ग्रां ऐसा ऐ जी कि सड़क उप्पर ऐ ते ग्रां काफी थल्ले ऐ, कोई 7 किलोमीटर तुसें थल्ले जाना पौंदा ऐ। ओह् ग्रां ओह् ऐ, जम्मू बिच इक राजा होए ना, बृज राज देव। जी। जिसलै इत्थै लाहौर दरबार दे इन्वेजन शुरू होए ना, ते ओह् बृज राज देव ने जिसलै रिट्रीट कीता ऐ, ते ओह् परंड खलाड़ बिच चली गेआ कि इन्नी दूर मिगी कोई तुप्पे निं उत्थै। पर उत्थै जाइयै ओह् उदास रेहा और अल्टीमेटली उत्थै ओह् बमार पेई गेआ। इक घर बिच ओह् चली गेआ, उत्थै इक लंबड़दारनी ही, लेडी, क्योंकि पराने टाइम बिच लंबड़दार सिस्टम होंदा हा, जैलदारी सिस्टम होंदा हा, एह् पंच सरपंच उस बेल्लै नेईं होंदे हे। तो लेडी इक लंबड़दारनी ही, उ'नें अपने घर पुच्छेआ कि एह् कु'न ऐ, बड़ा कोई सेठ बंदा लभदा, कु'न ऐ घर साढ़े लेटे दा? उ'नें आखेआ, "एह् जम्मू दे राजे न, एह् बमार होई दे न ते साढ़े घर रैस्ट करा दे न।" ते लंबड़दारनी ने आखेआ कि में ते सुनेआ कि जम्मू दा राज लटोई गेदा ऐ, ते एह् इत्थै लेटियै केह् करा दा? एह् अपने राज गी की निं बचांदा? जी। ते राजा ते सुना दा हा कि एह् जनानी उच्चा उच्चा केह् बोला दी ऐ। ओह् उट्ठेआ, उ'नें पुच्छेआ कि "भैने, केह् गल्ल आखा नी? मेरे कन्नै इ'यां इ'यां होआ।" उ'न्नै आखेआ, "तूं राजा ऐं, तेरा कम्म ऐ लड़ना। तूं जा, अ'ऊं तुगी 10 बंदे दिन्नी आं, रस्ते च जित्थै जित्थै जाना, 10एं गी दिक्खियै 11वां बी औग, बंदे कट्ठे कर ते अपना राजपाट बापस लै जाइयै।" राजा ब्रजदेव आया, रस्ते बिच्चा पैदल आंदे, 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 रस्ते जेह्ड़ियां निक्की निक्कियां प्रिंसिपैलिटियां होइयां, किश उ'नें लंबरदारनी दा सनेहा दित्ता लोकें गी, ते उ'नें निक्की मुट्टी फौज कट्ठी कीती ते आइयै परतियै जम्मू शैह्र उप्पर कब्जा कीता। फिर ओह्दे बाद उ'न्नै उस ग्रां बिच इक पानी दी बौली बनाई, उत्थै हाली बी कुछ स्कल्पचर्स पेदे न, बड़ी हेरिटेज ऐ जेह्ड़ी उत्थै बचाने आह्ली पेदी ऐ, जेह्दे लेई अस कोशिश करा दे आं। और पडंड खलार इक ऐसी जगह ऐ जित्थै अज्ज दी डेट बिच ना बिजली ऐ, ना पानी ऐ, ना सड़क ऐ। अच्छा। तो एह् चीजां जेह्ड़ियां न, में अज्ज थुआढ़े पॉडकास्ट उप्पर मिगी गल्ल करने दा मौका मिलेआ, एह् में इक जगह दी गल्ल निं करा दा। इक जगह ऐ सुजनधार, माता रानी दी प्हाड़ियें दे पिच्छे। तुस उत्थै चली जाओ, तुसें नांऽ सुने दा, तुस उत्थै चली जाओ, थुआढ़ा उत्थुआं आने गी मन निं करदा। हां जी, बहुत अच्छी उत्थूं दा कल्चर, स्कल्पचर्स, मंदर, मंदरें दे कलश, लोक, ओह् इक अलग ही दुनिया ऐ। और एह्, फिर में थोह्ड़ा जेह्ड़ा इसी स्टडी कीता ऐ, इसी बमाग इलाका आखदे न। एह्दे थोह्ड़ा पंचैरी, कोटगली, सुजनधार, एह् पूरी बेल्ट, वैष्णो माता दियां जेह्ड़ियां प्हाड़ियां लभदियां, त्रिकुटा पर्वत, इं'दे पिच्छे दा पूरा इलाका तुस इ'यां रफली एह् मन्नी लैओ। हां जी, हां। एह् सारा इलाका। ते पता नेईं एह् शौक दी गल्ल होंदी ऐ जां इंसान अपना फर्ज बी समझदा ऐ, जिस मिट्टी च तुसें जन्म लेदा होंदा, कि अस किन्ने बारी कोशिश करने आं कि अस गोवा फिरी औचै, अस बम्बई फिरी औचै, अस इत्थै उत्थै फिरी औचै, है ना? तो में बी जन्ना, बट में ऐसी जगहें पर जन्ना जित्थै मिगी लगदा कि में अगर अपनी जम्मी आं, में अगर अपनी धरती गै निं दिक्खी, अपने लोक निं दिक्खे, अपनी संस्कृति निं दिक्खी, है ना? में डुड्डू बसंतगढ़ बड़ा पसंद करना। डुड्डू बसंतगढ़ ऐसी जगह ऐ कि में सोचा ना कि ऐसी जगह कोई निं ऐ। बिल्कुल। लेकिन अस उत्थै की निं जंदे? की के अस कुसै गी सनागे डुड्डू बसंतगढ़ गेदे, अगले ने आखना, "में पत्नीटाप गेदा हा, मिगी कम्प्लैक्स होई जाना, यरा, एह् ते पत्नीटाप होई आया, अ'ऊं डुड्डू बसंतगढ़ गेदा हा।" बिल्कुल। तो एह् असें थोह्ड़ा मनै चा कड्ढना पौना। और इक बड़ा रोल जेह्ड़ा इक प्ले करदे सारा एह् चीजां, टूरिज्म जां हेरिटेज टूरिज्म इसी आखदे न, एह् उत्थूं दी इकोनॉमिक कंडीशन बी ठीक करदा ऐ। में जदूं पैह्ले बारी डुड्डू गेआ ते डुड्डू कोला पैह्ले इक जगह आंदी ऐ लाटी, उत्थै इक्कै होटल हा। जी। अज्ज इत्थै मूवमेंट होआ दी ऐ, हून उत्थै त्रै चार में होम स्टे बी दिक्खे न खु'ल्ले दे, दकानां बधी गेइयां न, निक्के आटो चली पे न उत्थै। ते सारियां चीजां जेह्ड़ियां ना, सिर्फ, कोई बी जेह्ड़ी जगह ऐ जित्थै टूरिस्ट जंदा, ओह् सिर्फ मौज मस्ती दी जगह निं होंदी ऐ, ओह् अग्गें पिच्छें दे लोकें दा जेह्ड़ा ना इकोनॉमिक कंडीशन बी थोह्ड़ी बदलदी ऐ। बट असें इ'यै ख्याल रक्खना चाहिदा कि विरासत आह्ली अगर जगह ऐ, विरासत साफ सुथरी रौह्नी चाहिदी, ते अगर कुदरती नज़ारें आह्ली जगह ऐ, ते ओह् बी जगह जेह्ड़ी ऐ, साढ़े जाने कन्नै उत्थै कोई गंदगी बगैरा निं फैलै। अस जि'यां जा दे आं, साफ सुथरी जगह दिक्खा दे आं, वापसी पर अस उसी जगह गी साफ सुथरी गै छोड़ियै आचै। तो एह् बड़ा जरूरी ऐ जी। जी, बिल्कुल। जो साढ़ा इतिहास ऐ, इतिहास बड़ा गै डूंह्गा ऐ ते इतिहास ने असें बड़ियां शैल चीजां दित्तियां न। ओह् चाहे तुस जि'यां कि दस्सा दे ओ, मुबारक मंडी दे कला संग्रहालय च अज्ज बी मौजूद न, जि'यां कि तुसें असेंगी दस्सेआ कि साढ़े डुग्गर दा शलैपा किन्ना शैल ऐ। अगर उप्पर प्हाड़ियें, रुसलियें धारें पर तुस जाओ ते बड़े सोह्ने सोह्ने ग्रांऽ न। में आखनी आं, गोवा, स्विट्जरलैंड सब फेल ऐ, पर जरूरत ऐ ते असेंगी जागरूक होने दी। ओह् भाएं अस अपने इतिहास गी सांभियै जागरूक होचै, भाएं अस अपने रीति रवाज गी सांभियै होचै, जां फिर अपने जो साढ़े अपने ग्रांऽ न, उत्थै अस जाचै, एज ए टूरिस्ट स्पॉट अस उ'नेंगी एक्सप्लोर करचै, उत्थै जाचै, उत्थै रोजगार बी बधङन, साढ़ी अपनी इकनामी स्ट्रांग होग। कन्नै गै कन्नै किन्ना अच्छा होग कि अस अपनी गै चीजें गी जानने दा असेंगी होर मौका थ्होग। असेंगी अपने इतिहास च बापस आने दी लोड़ ऐ, अपनी बेसिक चीजें कन्नै जुड़ने दी जरूरत ऐ। ते जि'यां बोलियें दी गल्ल होई ही किरपाल जी, उ'आं गै में अक्सर कदें कारकें च जां फिर कदें फोकलोर च जां फिर डोगरी गीतें च जिन्ने बी साढ़े पानी दे स्रोत न, दरेआ न, जो साढ़ियां खास नैह्रां न, उं'दा नांऽ जरूर आंदा ऐ। ते ओह्दे बारे च तुस किश असेंगी दस्सना चाह्गे? हां, बिल्कुल जी। साढ़े बड़े सारे ऐसे दरेआ न, जिंदे जां ते ओह् साढ़े फोकलोर कन्नै जुड़े दे न, जां साढ़े पराने स्क्रिप्चर्स न, जेह्ड़े धार्मिक कताबां न, उं'दे कन्नै जुड़ी दियां न। कोई बी दरेआ तुस लेई लैओ, जेह्ड़े मशहूर दरेआ न। सब तों पैह्ले साढ़ा दरेआ जेह्ड़ा जम्मू दे बिच्चा बगदा ऐ, चंद्रभागा, जिसी अस चन्हाब आखने आं। जी। एह्, हां जी, एह् हिमाचल दे लाहौल स्पीति चा निकलदा ऐ। चंद्रा नदी ऐ, इक भागा नदी ऐ, ते एह् दोए मिलदे न। टांडी इक जगह ऐ, एह् जगह हिमाचल च पौंदी ऐ। एह्दे पिच्छे एक्चुअली केह् क्हानी ऐ कि चंद्रा आखदे न भई चंद्रमे दी धी ही, ते भागा जेह्ड़ा हा, ओह् सूरजै दा पुत्तर हा। ते स्वर्ग लोक च हे दोए ते प्यार करदे हे, ते स्वर्ग लोक च ओह् मिली निं सके। ते फ्ही ओह् दोए जने धरती पर आई गे, ते आइयै ओह् टांडी च मिले, ते उं'दी प्रेम क्हानी जेह्ड़ी इत्थै सफल होई। ते इक लोक गायक न, उ'नें गाया कि "चंद्रा ते भागा मिली टांडी यारा, तेरा मेरा मिलना कदूं होना? आहा। कदूं मिलना दिलदार यारा, तेरा मेरा दिल कदूं मिलना?" क्या बात है। तो, हां जी, एह् गाना फिर अग्गें चलेआ, फिर एह् पाडर कोल आइयै चन्हाब जेह्ड़ा ऐ थुआढ़ा, एह् चंद्रभागा फिर चन्हाब बनी जंदी ऐ। संसारी नाला आंदा रस्ते बिच इक, ओह् उत्थूं दा बाउंड्री जेह्ड़ी ऐ हिमाचल दी ते जम्मू दी अलग होई जंदी ऐ। उत्थूं दा फिर अग्गें बधी जंदा ऐ, अग्गें फिर मेजर थुआढ़ा पाडर आई गेआ, किश्तवाड़ आई गेआ, फिर थुआढ़ा रामबन आई गेआ। रामबन बड़े गाने न, "रामबन पुल बनेआ, बनेआ बाज गरारिया, तेरी मेरी प्रीत वो लग्गी, लग्गी ऐ बाज रवारिया।" हून डोगरी दे कुछ शब्द ऐसे न जेह्ड़े पता निं साढ़े दिक्खने आह्लें गी समझ औंदे नेईं औंदे। एह्दा इक सिद्धा जेहा मतलब एह् ऐ कि पैह्ले टाइम जिसलै दरेआ पार करदे हे ते इक गरारी जेही होंदी ही, उसी रस्सी पर बन्नियै ते बंदे गी पार टपांदे हे। फिर जिसलै ओह् पुल बनेआ हा, गाडर आह्ला पुल, ते उसी गरारी निं होंदी ही, ओह् पराना पुल जेह्ड़ा बनेआ, ते ओह्दे लेई ऐ कि रामबन पुल बनेआ, बनेआ बाज, बाज बिना गरारी बनेआ। तेरी मेरी जो लग्गी बनियै बाज रवारिया। ते तेरा मेरा जेह्ड़ा प्यार शुरू होआ, रवारिया अस आखने आं मीडिएटर गी। हैं? हां, ते रवारी हून बी शब्द इस्तेमाल होंदा ऐ डोगरी बिच। साढ़े खासकर ब्याहें बिच रवारी शब्द बड़ा, रवारा जां रवारी, कि जेह्ड़ा दोनों फैमिली दी गल्ल करा दा होंदा, उसी रवारा जां रवारी आखदे न। ते इ'यां होंदा ऐ। फिर एह्दे बिच गै इक टप्पा ऐ, चूंकि चन्हाब नदी जि'यां जि'यां अग्गें चलदी ऐ ते कन्नै बड़े नाले बी मिलदे न। इक कंडेरी नाला ऐ, जी। है ना, ओह्दे कन्नै बी, एह् अस्सर दे कोल ऐ कंडेरी नाला, एह् मिलदा ऐ चन्हाब बिच। एह् इस गाने बिच टप्पा ऐ इक, ओह्दे च कंडेरी नाले दा बी रेफरेंस ऐ। जी। इ'यां गै साढ़ी तवी ऐ। जी, जी। तवी साढ़ी आंदी ऐ भद्रवाह दा, कबलाश कुंड दा, उसी कलाश कुंड बी आखदे न, बट बेसिकली ओह् पर्टिकुलर जगह जेह्ड़ी, ओह् काली कुंड ऐ। जी। उत्थूं दा आंदी ऐ अग्गें, फिर थुआढ़ा एह् डुड्डू बसंतगढ़ दे इलाके चा निकलदी ऐ, फिर इत्थै बाबा भैड़ आई जंदा ऐ, फिर इत्थै आई जंदी ऐ। बड़ी सारियां क्हानियां, बड़े सारे गीत जेह्ड़े न इं'दे कन्नै जुड़े दे न, और इसी सूर्यपुत्री बी आखेआ जंदा ऐ। आहो। केदारनाथ शास्त्री होरें ते तौशी शतकम करियै इक पूरी कताब लिखी दी ऐ एह्दे बिच, जेह्दे 100 तरीके कन्नै एह्दा वर्णन कीते दा उ'नें, तवी दे बारे बिच। इ'यां गै चन्हां जिसलै अग्गें मैदानी इलाके च जंदा ते मिगी लगदा जिन्नियां साढ़ियां उत्तर भारत च जिन्नियां बी प्रेम क्हानियां न, ओह् सारियां चन्हाब दे कंढे। सब तों फेमस साढ़ी सोहनी महिवाल दी प्रेम क्हानी ऐ। जी। और एह् जम्मू दी गल्ल निं ऐ जां पंजाब दी गल्ल निं ऐ, इवन साढ़े पाकिस्तान बिच बड़े इक मशहूर सिंगर होए न जिंदा नांऽ अताउल्ला हा। उ'नें आखेआ, "बल्ले बल्ले", इक गाना अखनूर बिच ऐ, ओह् में बाद च दस्सना तुसें। उ'नें आखेआ, "बल्ले बल्ले बग हां चन्हाऽ देआं पानियां, असें इश्क स्कूले पढ़ियां तेरियां कहानियां।" क्या बात। "असें इश्क स्कूले पढ़ियां तेरियां कहानियां, तेरे पानी बिच डुब्बियां केई सोह्नियां नमानियां, बल्ले बल्ले बग चन्हाऽ देआ पानियां, असें इश्क स्कूले पढ़ियां तेरियां कहानियां।" फिर अखनूर च इक बड़े मशहूर कवि होए न, निर्दोष उ'नेंगी आखदे, पद्मदेव सिंह निर्दोष। हां जी। उं'दा डोगरी, साढ़े जम्मू बिच बड़ा मशहूर इक गीत ऐ, "बल्ले बल्ले बग हां चन्हाऽ देआ पानिया, अज्ज साढ़े घर औना साढ़े दिल जानिया।" तो बड़ा इ'यां इक इमोशनल जेहा गीत ऐ, की के उस बेल्लै बड़े सारे साढ़े जेह्ड़े मुड़े हे, यंग मैन, सारे फौज बिच होंदे हे। ते अगर तुस अखनूर आह्ली जाओ ना, ते पराने रस्ते पर जाओ, ते कोई 1 किलोमीटर पैह्ले अगर तुस पार नजर मारो ना, उत्थै ओह् राजपूतें दा म्हल्ला ऐ इक, उसी मियां मंडी आखदे न। ते उं'दे घर जेह्ड़े ना, उं'दियां खिड़कियां जेह्ड़ियां न, ओह् चन्हाऽ आह्ली बक्खी न। ते ओह् पूरा मैच करदा ऐ कि कोई लेडी उत्थै बैठी दी ऐ, क्योंकि पुल निं ऐ हा बड़े पराने टाइम। ते उत्थै बेड़ी पौंदी ही, बेड़ी मीन्स किश्ती। किश्ती। ते ओह् किश्ती जेह्ड़ी उत्थै गै लगदी ही पार जाइयै। ते ओह् समझो, ओह् उत्थै बेहियै ना, जिं'दे फौजी, जिं'दे मतलब कि पति जेह्ड़े हे फौजी हे, ते ओह् केईं बारी उत्थै वेट करदियां हियां, कोई साधन निं ऐ हे अजकल आह्ले, पता करी लैंदे कुत्थै पुज्जे ओ, कुत्थै पुज्जे ओ। ते ओह् समझो खिड़की च बेहियै बेड़ियां दिखदी रौंह्दी ही ते ओह् गीत गांदी ही। इ'यां काफी सारियां साढ़े इत्थै नदियां न, मड़वा बिच ऐ इक, ओह्दा रेफरेंस असेंगी पुराने बिच मिलदा ऐ, तवी दा ते है ही ऐ। इ'यां काफी सारी नदियां न, इ'यां साढ़ी इक देवक नदी ऐ, है ना, जेह्दा शिव पुराण बिच बी रेफरेंस मिलदा ऐ। ओह् देवक नदी जेह्ड़ी दो जगह बगदी ऐ, इक देवक नदी थुआढ़ी जेह्ड़ी उधमपुर आई जंदी ऐ, है ना, और इत्थूं दा एह् चली जंदी ऐ थुआढ़ी थल्लै सकौन, सकौन दा चली जंदी ऐ थुआढ़ी सांबे कोल, फिर अग्गें जाइयै एह् पाकिस्तान चली जंदी ऐ, उस तों पैह्ले बसंतर नदी च मिली जंदी ऐ जी। इक छोटी देवक जेह्ड़ी सुंदरबनी कोल बी ऐ, उसी बी देवक दा दर्जा दित्ता गेआ ऐ, की के पुराने च ऐसा लिखेआ गेआ ऐ कि जेल्लै शिवजी महाराज ने गंगा गी आखेआ अवतरण होने लेई, तो उ'नें एह् आखेआ कि भाई, जित्थै तेरी जरूरत पौग, उत्थै जाइयै जन कल्याण करेआं। तो इस करी देवक जेह्ड़ी ऐ, एह् भैन मन्नी जंदी ऐ गंगा दी। तो एह् इत्थै बी ऐ, सुंदरबनी च बी ऐ। इ'यां गै अखनूर बिच इक पंचायत ऐ नरडी। नरडी बिच इक ग्रां ऐ दन्ना। दन्ने बिच इक बड़ी कमाल दी गल्ल तुसेंगी सनाना में, उत्थै इक नदी ऐ जिसी कुफी आखदे न। ओह् कुफी जेह्ड़ी ऐ सिर्फ 500 मीटर बिच ऐ, ना उसदे पैह्ले ऐ ना उसदे बाद ऐ। हालांकि अग्गें ओह्दे चनाब दरेआ आंदा ऐ, लेकिन ओह् तुसेंगी लभदी निं ऐ। अच्छा। तो बड़ी परानी गल्ल बजुर्ग जेह्ड़े सनांदे न कि शिवजी महाराज जेह्ड़े हे, ओह् पार्वती कन्नै उत्थै विचरण करा दे हे। पार्वती ने आखेआ कि में त्रेह् लग्गी दी, पानी पीना। ते शिवजी महाराज ने उत्थै नजर मारी ते उत्थै पानी ते है निं हा, की के बेसिकली ओह् अखनूर दे उप्पर दा इलाका ऐ और बड़ी मारू कंढी ऐ ओह्। मारू कंढी उसी आखदे न, इक ते कंढी होंदी ऐ ना मुश्किल थोह्ड़ी, मारू कंढी उसी आखदे न जेह्ड़ी कंढी थुआढ़ी जान लेई लैंदी ऐ। अच्छा। मारू मीन्स मारने आह्ली कंढी। हां जी, तो उत्थै पानी बिल्कुल निं ऐ, ओह् बरखा पर डिपेंडेंसी ऐ सारी। हून खैर नलके बगैरा लग्गी गे न। तो शिवजी भगवान ने आखेआ, "भाई, हून में पानी कुत्थूं देआं?" तो शिवजी भगवान ने उत्थै त्रिशूल मारेआ ते मां गंगा गी आखेआ कि "भाई, तुस थोह्ड़ा, इत्थै लोक बी रौंह्दे न ते पार्वती गी बी त्रेह् लग्गी दी ऐ ते मी नहीं पता इत्थै पानी निं ऐ, ते तुस इ'नें लोकें लेई इस जगह पर अवतरण होवो ते इसी पार्वती दी में प्यास बुझां।" और इक चीज उ'नें केह् आखी कि तुसें 12 साल इत्थै बगना, फ्ही तुसें अगर अंतर्ध्यान होना होग, होई जाएओ 1 साल आस्तै। और ओह् कुफी गी इन्नी इंपॉर्टेंस ऐ कि चैत्र चौथी उत्थै मेला लगदा हा, लेकिन चूंकि अस हून अंग्रेज होई गे ते ओह् मेला मूला हून निं लगदा उत्थै। लेकिन जेह्ड़ी सोमवारी मस्सेआ होंदी ना, उत्थै लोक न्हौन जंदे, जेह्ड़े अग्गें पिच्छे दे लोक न, ओह्दी पूरी इंपॉर्टेंस ऐ, उसी पूरा गंगा दा दर्जा ऐ। अच्छा। ते उसी कुफी खड्ड आखदे न। और 12 साल बाद ओह् सुक्की बी जंदी ऐ। तुस अगर उत्थै कुतै जाओ, तुस परेशान होई जागे ओ कि पानी आ दा कुत्थूं ऐ, कि'यां इकदम निकला दा। कोई निक्की मुट्टी धारा निं ऐ, ओह् प्रॉपर पानी ऐ ओह्। अच्छा। ओह् कि'यां इकदम निकला दा, ते ओह् 500 मीटर दे बाद गेआ कुत्थै ऐ पानी ऐ। तो एह् कुछ ऐसियां चीजां साढ़े डुग्गर बिच ऐसियां हैन, जिंदे गी असें दिक्खना चाहिदा, जिनेंगी असें समझना चाहिदा। और कम से कम बड्डी गल्ल एह् ऐ कि अपनी जेह्ड़ी नमीं पीढ़ी ऐ ना, उ'नेंगी इंदे कन्नै जोड़ना चाहिदा। कोई फर्क निं पौंदा ऐ। में जिस कुफी दी गल्ल कीती, जम्मू कोला 40 किलोमीटर दूर ऐ, प्रापर रोड ऐ। डुड्डू बसंतगढ़ ऐसी जगह ऐ कि तुस पत्नीटाप जां होर जिन्ने बी प्हाड़ी इलाके बर्फीले, उ'नेंगी भुल्ली जागे ओ। जी। इत्थै गै पंचैरी, मोंगरी, सुजनधार, जि'नें अपनी संस्कृति दा इंटरेस्ट ऐ, और खासकर जेह्ड़े साढ़े स्कूल, कालेज न, और स्पैशली जेह्ड़े हिस्ट्री डिपार्टमेंट्स न, जी, जी। उ'नेंगी ते इस रस्ते पर अग्गें चलना चाहिदा। और अच्छी गल्ल एह् ऐ कि हून में जि'यां जंदा रौह्ना, साढ़े इत्थै क्लस्टर यूनिवर्सिटीज बनियां न, उं'दे बिच इक सब्जैक्ट बी उ'नें ऐड कीता ऐ, कल्चर ऐ जेह्ड़ा, साढ़ा कल्चर केह् ऐ, उसी ऐड कीता एज ए सब्जैक्ट। तो आशा ते करने आं, बट फिर होंदा इ'यां ऐ कि जद तक एह् तुस इक कोई मिशन लेइयै निं चलो, बच्चे बी इस करी पढ़ाई करदे न कि एह् पढ़ियै शायद असें नौकरी मिली जा, टीचर इस करी पढ़ांदे न कि असें जी क्लास लैनी ऐ इक, ते अस अपनी क्लास लेई लैचै। फिर अस अपने संस्कृति दी जिन्नी अस गल्ल करने आं जां विरासत दी गल्ल करने आं ना, उसी अस अग्गें निं बधाई सकदे। ओह्दे लेई तुसें टाइम डिवोट करना पौंदा। और विरासत इक ऐसी चीज ऐ कि एह्दे लेई कोई जरूरी बी निं ऐ कि तुसें एह् विरासत दा सब्जैक्ट पढ़े दा ऐ जां तुस इस डिपार्टमेंट च नौकरी करा दे ओ। में तुसेंगी केईं ऐसे नांऽ गिनाई सकना। में तुसेंगी डोगरा आर्ट म्यूजियम दी गल्ल कीती जेल्लै, जां बड्डे बड्डे आर्ट हिस्टोरियन दी गल्ल कीती, भामें विदेश दे हे, डब्ल्यू सी आर्चर होए न, बी एन गोस्वामी साहब होए न, एम एस रंधावा साहब होए न, he was a civil servant, ओह् आईएएस हे, लेकिन ओह् मन्ने परमन्ने दे आर्ट हिस्टोरियन हे। इ'यां गै साढ़े जम्मू बिच बी बड़े सारे ऐसे जेह्ड़े लोक कम्म करा दे न विरासत आस्तै, कोई विरासत दी उ'नें पढ़ाई नेईं कीती दी। उं'दे बिच डाक्टर बी हैन, इंजीनियर बी हैन, मास्टर बी हैन, क्लर्क बी हैन, जज बी हैन, वकील बी हैन। ऐसी गल्ल निं ऐ। सिर्फ एह् ऐ कि उ'नेंगी इक थोह्ड़ी ना समझ आई गेई कि एह् साढ़ी विरासत ऐ ते इसी असें गै बचाना। असें गै सांभना। जी, बस समझ दी गल्ल ऐ। बिल्कुल, बिल्कुल। जी। ओह् आखदे न कि समें पर गै समझ आई जा ते तां गै खरा, अजें बी कोई देर नेईं होई ऐ। दिक्खो, साढ़ी संस्कृति, मी ते बड़ा गै मान होंदा ऐ, साढ़ी संस्कृति किन्नी शैल ऐ ते बिल्कुल गै बक्ख संस्कृति ऐ। तुस अगर अपने डोगरी गीत चुक्को, किन्ने मिट्ठे गीत न, ते इ'नें गीतें च तुस दिखगे, जो साढ़े लोक गीत न पराने, उं'दे च गै अपने देसै दा शलैपा बी दिक्खी सकदे ओ, अपनी तुस विरासत गी बी समझी सकदे ओ, कुतै देवी देवतें दी बी गल्ल होंदी ऐ, कुतै ना कुतै इक सनेहा भेजेआ जंदा ऐ गीतें दे राहें गै। जी। ते अगर तुस परानी थाह्रें पर चली जाओ ते दिक्खो, किन्ना गै डुग्गा साढ़ी विरासत ऐ, किन्ना शैल हेरिटेज ऐ, पर कदर करने दी लोड़ ऐ, समें पर सांझ सांभ करने दी जरूरत ऐ। ते हून मन ते नेईं करा दा, इ'यां लग्गा दा कि तुस इतिहास ते पुरातत्व दी गल्लां करदे रवो, साढ़ा ज्ञानवर्धक होंदा रवै ते एह् एपिसोड इ'यां गै चलदा रवै। ते बस, मतलब, बड़ा नंद आया अज्ज दे खास एपिसोड इच मी, ते बड़ी हारी नमियां चीजां बी सिक्खने गी थ्होइयां ते होर जागरूकता बी होई ते कन्नै कन्नै मन कीता कि होर जि'यां मुबारक मंडी दी गल्ल करचै, होर एह्दे बारे च अस जानी सकचै। बड़ा गै मन करा दा कि इ'यां गै चलदा रवै, पर समें सीमा बी दिक्खनी ऐ। ते अंत च कृपाल जी, में तुसेंगी दरखास्त करगी कि जो साढ़ी युवा पीढ़ी ऐ, इ'नेंगी तुस कोई सनेहा देना चांह्दे ओ, जो साढ़े दर्शक न, इ'नेंगी तुस इस पॉडकास्ट दे राहें कुछ आखना चांह्दे ओ, कोई अपना सनेहा देना चांह्दे ओ, ते जरूर। जी, जरूर जी। जिन्नी साढ़ी गल्ल होई ऐ, और ओह्दे बिच बी में तुसेंगी जि'यां दस्सेआ कि मेरा एक्चुअली फोकस ही युवा पीढ़ी उप्पर ऐ। मेरी मुबारक मंडी दी हेरिटेज वाक जेह्ड़ी ऐ, चूंकि में इंचार्ज हा डोगरा आर्ट म्यूजियम दा, ते एज ए इंचार्ज थोह्ड़ी जेही ना तुसेंगी इक इंडिपेंडेंस होंदी ऐ। तो में उसलै ऑलमोस्ट में जम्मू च कोई स्कूल 10+2 कोला उप्पर, कालेज, यूनिवर्सिटी निं छोड़ी जि'नें में एह् निं लिखेआ कि अपने बच्चें गी म्यूजियम ते मुबारक मंडी भेजा करो। यूथ दा केह् ऐ, इ'यै साढ़े टार्च बीरर न, इ'नें साढ़े विरासत दी मशाल लेइयै अग्गें जाना ऐ। और में जि'यां कि तुसें हून गै पैह्लें दस्सेआ हा कि कोई जरूरत निं ऐ एह्दे लेई कि तुसें विरासत दा पढ़ना जरूरी ऐ, तुसें इसी समझना जरूरी ऐ। साढ़ी पहचान ऐ, इस करी समझना जरूरी ऐ। अस जम्मू कोला बाह्र जित्थै मर्जी जागे ना, साढ़ी पहचान इ'यै ऐ कि अस डोगरे आं जां अस जम्मू दे आं। पहचान, जिसी अस अंग्रेजी च आइडेंटिटी आखने आं, एह् बड़ी जरूरी ऐ साढ़ी। एह् साढ़ी जड़ होंदी ऐ। अपनी जड़ें कोला ते दूर नेईं जाना। आखदे न, जेह्ड़ा पत्ता बूह्टेआ टुट्टेआ, ओह् सुक्की जंदा, जेह्ड़ी टाह्ली बूह्टेआ टुट्टी, ओह् सुक्की जंदी। तो जड़ें कन्नै जुड़ना बड़ा जरूरी ऐ। तुस कुसै बी फील्ड बिच ओ, तुस साइंस पढ़ा दे ओ, तुस कामर्स पढ़ा दे ओ, विरासत इक अलग ऐ। विरासत थुआढ़े घरा बिच ऐ, थुआढ़े बजुर्गें कोल ऐ, थुआढ़ी बाह्र जेह्ड़ी बिल्ट हेरिटेज दी में गल्ल कीती ऐ, इंटेंजिबल जेह्ड़ी ऐ थुआढ़े घरा बिच आलरेडी है, उसी पहचानो, इक रोल प्ले करो कि अस उसी कि'यां बचाई सकने आं। दूआ एह् ऐ कि अगर तुस एह्दे लेई समें नेईं देई सकदे, तो कुछ ऐसे लोक न जेह्ड़े आलरेडी एह्दे च कम्म करा दे न, उ'नेंगी कुसै तरीके नै सपोर्ट करो। और अज्ज दिक्खो, अज्ज दे यूथ कोल इक बड़ी अच्छी पावर जेह्ड़ी ऐ, that is social media. अज्ज तुस उधमपुर च कोई कम्म करो, तुस पूरी दुनिया गी दस्सी सकदे ओ। तुस डुड्डू बसंतगढ़ रिमोट जेह्ड़ा एरिया कोई थुआढ़ा, तुस चनैनी चली जाओ, घोरडी, परमीन और रामनगर पिच्छे चली जाओ, तुस उत्थै कोई कम्म करो, कोई साइट ऐ, कोई विरासत दी जगह ऐ, तुस उसी सोशल मीडिया राहें शेयर करी सकदे ओ, तुस दस्सी सकदे ओ, लोकें गी समझाई सकदे ओ। लोकल लेवल उप्पर साढ़ा जेह्ड़ा पंच सरपंच न, अज्ज दिक्खा दे तुस, बड़ी सारी साढ़ी जेह्ड़ी महिला कैंडिडेट न, ओह् सरपंच बनी दियां न। बड़ा यूथ साढ़ा इन्वाल्वड ऐ। हून पैह्ले आह्ला लेखा ऐसा निं ऐ कि एह् सरपंच ऐ, कोई बजुर्ग चेहरा लभदा हा, ऐसा निं ऐ। बड़ा यूथ ऐ साढ़ा। में कुछ ऐसे सरपंच दिक्खे न जेह्ड़े फ्रैश ग्रेजुएट्स न। और ग्रां दे लोकें उ'नें सरपंच बी इस्सै करी बनाए दा कि मुड़ा पढ़े लिखे दा ऐ। असें कोई कम्म होग, कोई लिखा पढ़ी करानी होग, एह्दे कोला कराई लैगे। तो उ'नेंगी एह् चीज गी समझना चाहिदा कि जिस ग्रां बिच बी जेह्ड़ी विरासत ऐ, और चाहे साढ़े जेह्ड़ा यूथ आह्ली पढ़ाई करा दा ऐ, उ'नें समझना, मुकदी चुकदी गल्ल एह् ऐ जी, विरासत जेह्ड़ी साढ़ी पहचान ऐ, एह् कुसै इक बंदे दी जां इक समाज दी जरूरत निं ऐ जां जिम्मेवारी निं ऐ, साढ़ी पहचान ऐ। जम्मू बिच लोक आंदे न, में इक निक्की हारी बिच गल्ल सनाई ओड़ां तुसेंगी। इक बारी शांति निकेतन बंगाल दा इक टीम जम्मू च आई ही, जेह्दे च काफी सारे फॉरेनर हे और पूरे हिंदुस्तान दे लोक हे। तो मिगी कुसै ने रिक्वेस्ट कीती ही, इ'नें जम्मू दे बारे थोह्ड़ा दस्सना ऐ। तो में इक दो प्रेजेंटेशन बनाइयै रक्खी दी होंदी ऐ, की के इकदम जम्मू ते निं दस्सन होंदा, तो प्रेजेंटेशन दे राहें अस दस्सी सकने आं। तो असें जेल्लै उं'दे सामनै ओह् प्रेजेंटेशन दस्सी, तो ओह् इन्ने हैरान होई गे कि असेंगी जम्मू दा इन्ना पता जी, जम्मू रेलवे स्टेशन दा उतरना ते जां एयरपोर्ट उतरना ते जां कश्मीर जाना ते जां वैष्णो देवी जाना ते फ्ही घरै गी जाना बस। तो आखने दी गल्ल ऐ, हून एह्दी जिम्मेवारी कोह्दी ऐ? जम्मू गी लोक जानन, एह् जिम्मेवारी जम्मू आह्लें दी ऐ। बिल्कुल। ठीक ऐ ना? तुस जिस चेयर उप्पर बी बैठे दे ओ, मेरा इक सिद्धा फंडा ऐ, तुस जिस चेयर उप्पर बैठे दे ओ, तुस चपड़ासी ओ कुतै, जां तुस डायरेक्टर ओ, जां तुस टीचर ओ, क्लर्क ओ, तुस दिक्खो, में इस चेयर उप्पर बैठे दा, में इस चेयर उप्पर बेहियै केह् करी सकना? एह् भावना रक्खो। तुस स्टूडेंट ओ, तुस टीचर ओ, तुस HOD ओ, तुस आखो, में इस कुर्सी पर बेहियै में केह् करी सकना? एह् भावना लेइयै चलो और साढ़ा यूथ गी मोटिवेट करो, की के यूथ दी अस ज्यादा गल्ल इस करी करने आं कि टीचर जेल्लै क्लास बिच बच्चें गी कुछ आखदा ऐ ना, बच्चे सुनी बी लैंदे न ते टीचर उं'दे कोला कुछ कराई बी सकदा ऐ। इस करी साढ़ा बड़ा फोकस होंदा ऐ एजुकेशनल इंस्टीट्यूशन उप्पर, की के उ'नेंगी अगर इक बारी तुस मोटिवेट करी ओड़ो ना, उ'नेंगी जरूरी करी ओड़ो कि साल च इक बारी तुसें बच्चें गी विरासत आह्ली जगह लेइयै जाना ऐ, इं'दे कोला कुछ लिखवाना ऐ। गर्मी दी छुट्टियां पौंदियां न, सर्दी दी छुट्टियां पवा दियां न, देआली दियां छुट्टियां पवा दियां न, इ'नें निक्का निक्का प्रोजेक्ट देना, मता सिर खपाई आह्ला कम्म निं देना, निक्का जेहा प्रोजेक्ट देना, भई तुसें इक विरासत दी जगह पर जाना, 10 लाइनां ओह्दे पर लिखियै आह्ननियां न। अस इक शुरुआत ते करचै। बिल्कुल। तो एह् में आखना चाह्न्नां कि थुआढ़े स्कूल दे राहें, घर जां सोशल मीडिया पर दिक्खा दे ओ जां इस पॉडकास्ट दे राहें, तुसें इक चीज समझी लैनी ऐ कि विरासत जेह्ड़ी ऐ ना, एह् कोई ऐसी चीज निं ऐ कि ओह्दी जिम्मेवारी ओह्दी, नो, नो, एह् साढ़ी पहचान ऐ, साढ़ी पहचान ऐ एह्। और एह्दे च हर फील्ड दे लोक कम्म करा दे। में हून थुआढ़े पॉडकास्ट उप्पर एह् नांऽ लेइयै निं दस्सी सकदा कि जज बी में की आखेआ तुसेंगी, वकील, चपड़ासी, क्लर्क, एह् सब लोक जुड़े दे न, जुड़े दे न। हेल्प करदे न, सपोर्ट करदे न, कि'यां बी। एह् जरूरी निं ऐ कि में अपनी टीम लेइयै जा दा ते सारे मेरे कन्नै चली पौन। अपना अपना तरीका ऐ सपोर्ट करने दा, है ना? कोई वॉलंटियर दिंदा ऐ, कोई फाइनेंशियली सपोर्ट करदा ऐ, अस उ'नेंगी अच्छा बी लगदा कि यार एह् कम्म इ'यां होई गेआ। जी। तो एह् चीज सैटिस्फैक्शन बी होंदी ऐ, है ना? तो बस इ'यै चीज ऐ कि नौजवान जेह्ड़े साढ़े न, भामें ओह् पढ़ाई करा दे न, जॉब करा दे न, उं'दा में मैक्सिमम रोल इस करी समझना, की के उं'दे च एनर्जी होंदी ऐ, है ना? मूव करी सकदे न, सोसाइटी च इन्वॉल्वमेंट होंदी ऐ, उट्ठना बौह्ना होंदा ऐ, और खास करियै यूथ जेह्ड़ा साढ़ा हाली पढ़ाई बिच ऐ, हैं? थुआढ़े परिवार दे ब्याह शादी कोला दूर न, हल्ली परिवार दी जिम्मेवारियें कोला दूर न। इ'यै टाइम ऐ, इस करी यूथ गी ना अपनी विरासत गी अपनी पहचान समझियै संभालना चाहिदा। मिगी लगदा ऐ कि मतलब भाव होना बहुत जरूरी ऐ। कोई बी तुस सेवा, कोई बी तुस कर्तव्य तां गै करी सकदे ओ, भाव होना जरूरी ऐ। ते ओह् भाव तुसें सारें गी मेरी दरखास्त ऐ कि जगाने दी लोड़ ऐ। ते जो युवा पीढ़ी ऐ, ओह्दे कन्नै असेंगी बड़ी मेद ऐ। अज्ज सारी चीजां, सारे सोर्सेस तुं'दे कोल न। ते स्कूल कालजें च बी इक एह् टास्क दित्ता जाई सकदा ऐ छुट्टियें पर कि हेरिटेज वॉक करो ते ओह्दे बारे च तुस गल्ल सांझा करो। इक वाइवाइक डिस्कशन होई सकदी ऐ स्कूलें कालजें च। एह्दे कन्नै बी बड़ी अवेयरनेस होनी ऐ सारी इनबिल्ट हेरिटेज उप्पर। ते बाकी अज्ज तुं'दा परतियै में धन्नवाद करगी कृपाल जी, तुसें बड़ी हारियां असेंगी अज्ज ज्ञान दी गल्लां दस्सियां न, साढ़ी संस्कृति दे बारे गल्ल कीती ऐ, बसोए दे ध्याड़े दे बारे च गल्ल कीती ऐ, ते साढ़ी जो डुग्गी विरासत ऐ ओह्दे पिच्छे दी केईं क्हानियां तुसेंगी दस्सियां न अज्ज। अज्ज बड़ा गै मतलब बड़ा नंद आया इस एपिसोड च ते बड़ा गै कुछ सिक्खने गी थ्होया ऐ। में तुं'दा फिर बिल्कुल चित्ते ने धन्नवाद करनी आं। ते अपने सारे दर्शकें गी दरख्वास्त करनी आं, अपनी पुरानी चीजें कन्नै जुड़ो, अपनी पुरानी विरासतें गी सांभो, उ'नेंगी साजने सांभने दी बड़ी लोड़ ऐ इस समें। ते हून मी इजाजत देओ, मेरे कोला अगर कोई त्रुटि होई होग ते में क्षमा प्रार्थी आं। तुस वॉइस ऑफ डोगरा दी टीम च कोई अपना सुझाव देना चांह्दे ओ ते तुस इत्थै थल्ले कमेंट बॉक्स च लिखी सकदे ओ, जां जो साढ़े सोशल प्लेटफॉर्म न, तुस कोई बी सुझाव, कोई बी राऽ असेंगी देना चांह्दे ओ ते तुस सांझा करी सकदे ओ। धन्नवाद जी। धन्यवाद जी।